झीसं अभ्यास याये दइ ला? आः भन्तेत नं लाखे बाखं कनाच्वनागु क्वथाय् च्वनाः सकलें उपासक उपासिकापिनि नापलाः वःपिं, थन यक्व उपासकपिं नापलाः वये धुंकल। अय्‌नंसां नं आः मेपिं बाकि दनिपिं नं नापलाये दइ धइगु हिसाबं लाखे थौंया दिं उपासक उपासिकापिन्त हे छुटे यानागु जुल का। आः थुगु झ्वलय् छलपोल छिकपिन्त छत्वाःचा थौं लाखे झीसं ध्यान च्वने नं सय्‌के मानि। अनं लिपा झीसं भगवान बुद्धयागु शिक्षा नं सय्‌के मानि। यक्वं दनि सय्‌केगु, आः 1 वर्ष कना फुइगु पति मखु का। आः थ्व 1 वर्ष कनागु ला छपिनि चाहिँ सूत्रयागु छुं भाग जक हे वनेतिनि का। खय्‌त ला झीसं अभिधम्म व ध्यान भावनायागु नं भचा भचा ला थी धुन। अय्‌नंसां नं सय्‌के मानिगु, सीके मानिगु भगवान बुद्धयागु ज्ञान गुण यक्व हे दनि का। हला? अय्‌जुयाः झीपिं न्हिनय् ध्यान भावना झीसं याये हे याये। सुथय् चाहिँ झी छलपोल छिकपिन्त लाखे भगवान बुद्धयागु मूल मूल शिक्षा खास छु खः धकाः छपिन्त लाखे थौं छगू सूत्र छपिन्त कनेत्यनागु। छपिन्सं लुमंका तःसा आः रेकर्ड नं दइगु जुयाः लिपा नं न्यनेत दत। आः झीपिं लाखे बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि धकाः लाखे उपासक उपासिका, बुद्धया शरणय् वंपिन्त मिजंपिन्त उपासक धाइ, मिसापिन्त उपासिका धाइ। उपासना याइपिं, यानि कि झीगु भाषां धायेगु खःसा भक्ति याइपिं, यानि कि अनुसरण याइपिं, यानि कि भगवान बुद्धयागु उपदेश कथं जीवन हनीपिं, अज्याःपिं व्यक्तिपिन्त लाखे उपासक उपासिका धकाः धाइगु। थ्व छगू खँ सीका बिज्याहुँ। थौंयागु खँ लाखे नुगलय् चाहिँ क्वातुक हे तयादिउँ हला। सकसियां छकः फोन फिने छकः अफ याःसा ज्यू का। हानं बिचय् फोन फिने वयाः अफ जुयाच्वनी। साइलेन्ट तयेगु ला, अफ यायेगु ला छकः यानादिसँ। अय्‌जुयाः लाखे आः छलपोल छिकपिन्त लाखे विशेषं थ्व बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि धकाः धइगुयात शरणशील धकाः धाइ धकाः सीका तया बिज्याहुँ। छु धकाः धाइ? शरणशील। थ्व नं शील पालन याःगु हे बराबर। अय्‌जुयाः झीपिं लाखे बुद्ध धर्म संघयागु शरण क्वातुक वनेगु टाइमय् शरीर, वचन, मन स्वथी कथं झीपिं वनेमाःगु दु का। अथे वंसा जक झीपिं लाखे शरणशील पूवंपिं जुइ। अले शरणशील धुंकाः लाखे झीगु मेगु शील वइ का। आः झी स्वयेबलय् त बुद्धं शरणं गच्छामि धाःसां ज्यू, मधाःसां ज्यू ला धकाः मतिइ वइ। थ्व नं शील का, मुख्य शील हे थ्व। अनं लिपा तिनि छपिन्त भगवान बुद्धयागु पञ्चशील धकाः बी का। नकतिनि छपिन्सं गन पञ्चशील काल नि। वइत पञ्चशील धकाः धइगु, पञ्च धइगु न्यागू, शील धइगु नियम, नीति, अनुशासन। गुयात भगवान बुद्धं पालि भाषां धायेगु खःसा शीलयात सीर धाइगु। सीर धइगु छु? छ्यं, छ्यं। छु लात? छ्यं। अय्‌जुयाः शील मन्त धकाः धायेवं छ्यं मरुपिं थें जुइगु का। आः छ्यं मरुम्ह जुल ला छपिं नेवाः भाषां छु धाइ छ्यं मरुम्हय्‌सित? मुलकत्ता धाइ मला, मुलकत्ता। नाप नाप नं ला छपिन्सं? छ्यं मरुपिं नं न्हापा न्हापा झी बाज्या बराजुपिन्सं ख्याइबलय्, ए मुलकत्ता वइ नि, मग्याः ला छिपिं? छु धाः थें च्वं। छ्यं मरुपिं प्राणीपिन्त मुलकत्ता धाइ। व थें तुं लाखे शील धकाः धइगु नेपाली भाषां जूसां व सीर धइगु शब्दं लाखे शील जूगु जुयाच्वन का। पालि अध्ययन यानाः स्वइबलय् व शील धइगु ला सीर खनी। धायेबलय् भगवान बुद्धं झीगु शरीरय् नं थ्व छ्यं मन्त धकाः धायेवं लाखे थ्व ल्हाः, तुति आदि इत्यादि छुं हे ज्या मवः थें मुख्य झीगु छ्यनं यक्व ज्या याइ। खय्‌त दक्वं महत्त्वपूर्ण जू। अय्‌नंसां नं चाहिँ यक्वयां यक्व चिजत चाहिँ छ्यनयागुपाखें झीगु इन्द्रियत यक्व हे ज्या कयाच्वनीम्ह चाहिँ छ्यं जुयाच्वनी। ला, अय्‌जुयाः शील धकाः धइगु छ्यं थें हे झीसं सुरक्षा यायेमाःगु। छपिं मोटरसाइकलय् वंसां छपिन्सं छुके सुरक्षा याइ? छ्यंयात नि सुरक्षा याइ। गनं गनं हाःहिसां नं छपिन्सं छ्यंयात तुरुन्त हे त्वपुइ धुंकी। ला, छ्यंया उलि महत्व दु। आः, व थें तुं लाके बुद्ध शासनय् नं शील यानि कि छ्यं, ताउको, व उलि हे महत्वपूर्ण दु का, भगवान बुद्धं कनाबियातःगु ला। अय्‌जुयाः थज्याःगु महत्वपूर्ण जाःगु शील यानि कि शील, अनुशासन, नियम, नीति धकाः धइगु बुद्ध शासनया जग समान जुयाच्वंगु जुजुयाः व जग समान जुयाच्वंगु व अनुशासन ग्वःता प्रकारया दु ले धाःबलय् न्याता प्रकारया दु। छपिन्सं सीका ब्यु, कन्हय् कंस ला चाहिँ धर्मदेशना न्यनाच्वंपिन्सं फटाफट धाये दु। ए, विमल भन्तेया धर्मदेशना न्यनाच्वंगु मखु ला? का भगवान बुद्धया चाहिँ नियम नीति अनुशासन छु, भगवान बुद्धया सिद्धान्त छु, जिं दक्व कने का थौं। भगवान बुद्धया चाहिँ अनुशासन छु धाल धाःसा, शीलयात हे भगवान बुद्धया अनुशासन धकाः झीसं सीकेमाः। अले व अनुशासन धकाः धइगु चाहिँ मूलतः चाहिँ झी घर गृहस्थी च्वंपिनिया निंतिं धकाः न्याता प्रकारया शील। छता प्रकार पाणातिपाता वेरमणि, प्राणी हिंसा, हत्या हिंसा याये मखु धाःगु। स्यायेगु, हत्या यायेगु, दुःख बीगु, कर्पिन्त सास्ती बीगु दक्व हे व पाणातिपातालय् लाः। अनं लिपा चाहिँ अदिन्नादाना धकाः धइगु चाहिँ खुइगु, मभिंगु, झी चाहिँ खुया कायेगु, लुटे याना कायेगु, भ्रष्टाचार याना कायेगु, मखु याना कायेगु, जालजल याना कायेगु, षड्यन्त्र याना थःगु अधिकारय् मरुगु चिजयात ला प्राप्त याना कायेगु, सम्पत्ति हे जुइमा, धन हे जुइमा, भौतिक जुइमा, आर्थिक जुइमा, न्ह्यागु हे हिनामिना याना झीसं थःगु अधीनय् कायेगुयात थन अदिन्नादाना, पालि भाषां धायेगु खःसा मबीकं मकायेगु। अदिन्ना धाःगु मबीकं धाःगु, दाना दान कायेगु धाःगु, मबीकं कायेगु धाःगु छु धाःगु, खुइगु धाःगु मला। हला, अय्‌जुया थ्व चाहिँ अदिन्नादाना जुल का। अन कामेसु मिच्छाचारा धकाः धइगु काम वासनाय् लिप्त जुयाः झीसं व्यभिचार यायेगु, बलात्कार यायेगु आदि इत्यादियात ला कामेसु मिच्छाचारा धकाः धइगु। खापा छकः तिनाबिल। अनं लिपा मेगु छु ले धाःबलय् मुसावादा वेरमणि धकाः धाःगु हे झुठा खँ ल्हायेगु, असत्य खँ ल्हायेगु, मखु खँ ल्हायेगुयात छु धकाः धाइ? मुसावादा धकाः धाइ। अन पाँचौं नम्बरय् वयाच्वन सुरामेरय मज्जपमादठाना धकाः धाःगु छु ले धाःबलय् गुगु चिज नलय्, त्वनलय्, छ्यलय् प्रमादी जुइ, बेहोस जुइ, अज्याःगु चिज नयेगु नं मखु, त्वनेगु नं मखु, छ्यलेगु नं मखु। आः थ्व धायेबलय् नयेगु त्वनेगु धइगु चिज छपिन्सं स्यू, लागु पदार्थ, मद्यपान, सुरापान धाइ, छ्यलेगु धकाः धइगु ला जुवा, तास आदि इत्यादि। गुगु चिज झीसं छ्यल धकाः धायेवं झीपिं बेहोस जुयावनी। अय्‌जुया ला थ्व शील धकाः धइगु द्वेषया कारणं, लोभया कारणं, मोहया कारणं यानाः आसक्त जुयाः झीगु शरीर, वचन, मनं छुं नं छुं कर्पिनिया निंतिं दुःख जुइगु, अपराध जुइगु, गल्ती जुइगु आदि इत्यादि कथं कर्म जूवन धकाः धयागु खःसा उइत ला शील स्यंगु धकाः धाइ। अय्‌जुयाः छपिनिगु शरीर, वचन, मनं ला छुं हे प्रति तृष्णा मतसे, आसक्त मतसे स्यायेगु, खुइगु, व्यभिचार यायेगु, मखु खँ ल्हायेगु व लागु पदार्थ सेवन यायेगुयात त्याग यायेगुयात हे छु धकाः धाइ? पञ्चशील पालन यायेगु धकाः धाइ का। अले भगवान बुद्धं छु धया बिज्यात ले धकाः धाःबलय् थ्व बुद्ध शासनया आधार स्तम्भ जुयाच्वंगु कारणं यानाः भगवान बुद्धयागु शासनय् दुहां वइपिं उपासक उपासिकापिन्सं लखें थुइत पालन यानावनेमाः। छुं गथे जुयाः लखें पालन याये मफयाच्वन धयागु खःसा न्हिं न्हिथं जिं थ्व पालन याये धकाः कुतः याना वनाच्वनेमाः। आः थन हे झी उपासक उपासिकापिं हे आः गुबलें गुबलें घर गृहस्थी च्वनेगु अवस्थाय् पञ्चशील धकाः शुद्ध रूपं पालन याये फःसा ला तसकं बांलात। आः मफुनिसा वइत जिं पालन याये धकाः मनय् चाहिँ व जीवितमान चाहिँ यानातयेमाः। निरन्तर वइत पालन यानाः न्ह्यःने वनेगु कुतः यायेमाः। अज्याःपिन्त हे छु धकाः धाइ, उपासक उपासिका धाइ। आः थौं जि चाहिँ मजूनि धाःसा कन्हय्‌सां जिं याये याये धकाः लखें व अधिष्ठान थें यानाः हे झीसं वइत पालन यायेगु कुतः चाहिँ निरन्तर भगवान बुद्धं थ्व पालन यायेमाः नि, पालन यायेमाः धकाः धयातःगु जूगु जुयाः लखें फयांफक्व गुलि न्ह्यः याकनं याकनं शीघ्र धकाः धाइ, गुलि फु उलि याकनं हे थ्व पञ्चशीलयात परिपूर्ण याये फयेमा जिं धकाः लखें झीसं अधिष्ठान यानाः थें तुं मनत क्वातुका वनेमाः। ला। अय्‌जूगु कारणं यानाः गुबलय् छःपिन्सं लखें पञ्चशीलयात परिपूर्ण यानावनी, व शील परिपूर्ण जुल धकाः धायेवं लखें समाधि परिपूर्ण जुयावइ। समाधि परिपूर्ण धकाः धइगु हे छःपिन्सं लखें झी ध्यान भावना यायेबलय् कायानुपस्सना, ला, वेदनानुपस्सना, अनं लिपा चाहिँ चित्तानुपस्सना, अनं धर्मानुपस्सना धकाः लखें विपस्सना भावना अभ्यास यायेगु अवस्थाय् थ्व प्यथी कथं झीसं अभ्यास याइगु टाइमय् शील परिपूर्ण जुयाच्वंपिं व्यक्तिपिन्सं लखें याकनं हे कायानुपस्सना याये फइ, वेदनानुपस्सना नं याये फइ, चित्तानुपस्सना नं याये फइ, धर्मानुपस्सना नं याये फइ। व धाःगु हे छु? थ्व शरीरयात नं बांलाक स्वये फइ। थ्व शरीरय् लुयावःगु वेदनायात, स्याःगु, क्वाःगु, छाःगु, हला, वेदना धकाः धइगु नं चाहिँ स्याःगु नं दु, न्ह्याइपुसे च्वंगु नं दु। अज्याःगु अज्याःगु वेदनातय्‌त नं बांलाक स्वये फइ। अले थ्व झीगु मनया स्वभाव, मन धकाः धइम्ह गुलि जक चञ्चल जू, गुलि जक तिङ तिङ भुयाः ब्वाँय् जुइ उखे थुखे। थुकियागु विषयलय् नं झीसं याकनं सीका काये फइ। अय्‌जुयाः शीलयात झीसं आधार तःसा जक समाधि दइ। अले व समाधियात झीसं आधार काये फःसा जक झीके ज्ञान धकाः दयावइ। आः ज्ञान धइगु छःपिं छु थें छु थें च्वनी का। ज्ञान लाभ जुल, ज्ञान लाभ जुल, ज्ञान कायेमाः, ज्ञान कायेमाः धकाः धाःसां नं, आः ज्ञान धकाः धइगु छु खः धइगु विषयलय् छःपिं अलमल जुयाच्वने फु का। आः ज्ञान धकाः धइगु हे विशेषं भगवान बुद्धयागु शासनय् छःपिन्सं चतुरार्य सत्ययात सीकेगुयात हे ज्ञान धकाः धाइ। आः चतुरार्य सत्ययात सीकेगु ज्ञान खःसा व चतुरार्य सत्य धाःगु छु धाःसा, भगवान बुद्धं कनाबिना तःथें तुं थ्व संसारय् दुःख दु। थ्व का। ज्ञान कायेमाःगु हे थ्व का। आः झीपिं ला गज्याःपिं ला धकाः धाःबलय् संसारय् धात्थें दु दुःख सुइत हे मरु धकाः धइगु मरु। चाहे धन दयेमा, चाहे रूप दयेमा, चाहे बल दयेमा, चाहे न्ह्याथें जाःगु हे असर्फि हे दयेमा, हला, न्ह्याक्व हे धाःसां नं दुःख मरुपिं धकाः थ्व संसारय् सुं हे मरु। अय्‌जुयाः दुःख दु धकाः धइगु थ्व सत्य धर्म खः। थुइत लाखें झीसं सीकेगु, थुइकेगु, खंकेगुयात हे ज्ञान कायेगु धाइगु का उपासक उपासिका। आः झीपिं ला छु ले धकाः धाःबलय् दुःख धइम्हय्‌सित थुइकेगु ला छु, दुःख धइम्ह वल धाःसा हे बिस्युं वनीगु झीपिं। दुःख वल धाःसा झीपिं चाहिँ छटपटे जुयाः दुःख नापं तापाइपिं का। तुरुन्त हे दुःख मयय्‌का जितः। तर भगवान बुद्धं ला दुःख ला चाहिँ झी जीवनया पासा थें नापं नापं तयाः वइत ला म्हसीके माःगु दु। झीपिं दुःखयात तापाक्यु वल्लाय् बिस्युं बिस्युं जक वनेगु जूगु कारणं यानाः झीसं दुःखयात म्हसीके मफु। अय्‌जुयाः छपिन्सं न्ह्याक्व हे तापाक तये धकाः धाःसां व दुःखं छपिन्त ला लित्तु ज्वनाः हये हइ। अय्‌जुयाः दुःख धकाः धाइम्ह झीसं तापाक तये धकाः धाःसां नं तये फइगु परिस्थिति मरु। अय्‌जुयाः दुःखयात धयागु स्वीकार यानाः वइत म्हसीकेगु, वइत थुइकेगु, सीकेगु हे झीगु निंतिं तक्वबिसिं तःधंगु ज्ञान। गुबलें तक छपिन्सं लगे दुःखयात म्हसी मखु, उबलें तक छपिन्सं चाहिँ ज्ञानया शुभारम्भ याःगु मरुनि। उपासक उपासिका फेतु, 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 फेतु। वःपिं उपासकपिन्त लाइन हुंके अक्तय् नि थन थन अछि याये म्वाल। बाखं सुरु याये धुन। अय्‌जुयाः दुःख धइगु छु, आः छुयात सीकेगु धकाः धइगु विषयलय् जन्म जुइगु दुःख, बुरा जुइगु दुःख, रोगं कइगु दुःख, सिनावनेमाःगु दुःख, यःपिं नाप बायेमाःगु दुःख, मयःपिं नाप हनेमाःगु दुःख, मनं इच्छा यानागु पुमवनाच्वंकेमाःगु दुःख, समग्रं धायेगु खःसा थ्व शरीर घायेमाःगु हे दुःख धकाः छपिन्सं गुबलय् सी वा? व सिल ला जक छपिन्सं ज्ञानयागु शुभारम्भ जुल का छपिं। ज्ञान पुमवनी तर शुभारम्भ चाहिँ जुल। ज्ञान कायेगु धयागु व का। आः झी चाहिँ भगवान बुद्धथाय् वं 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 बाखं बिखं न्यं न्यं, फलानाम्हं ज्ञान काल धाइ नि। आः छु काः, छु काः धयाः छपिन्त च्वनाच्वनी। ज्ञान काः धकाः धइगु हे थ्व जीवन, थ्व शरीर घायेमाःगु दुःख खः धकाः वं सीका काल का। थुइका काल का, वइत हे ज्ञान काः धाइ। आः झीसं नं थ्व हे शरीरय् झी घाये दुबलय् थुकिं गुलि जक सुख दु, गुलि जक सुख दु थें च्वनाच्वन झीत। तर वास्तवय् छपिन्सं न्ह्याक्व हे सुख धकाः थ्व धाःसां नं आखिर थ्व सुख, थ्व शरीरं छपिन्त दुःख बिये बी। मबिये मखु का, न्ह्याक्व हे धन दयेमा, न्ह्याक्व हे बल दयेमा, शक्ति दयेमा, अन्तिमय् छु जुइ, बुरा जुइ जुइ, थुकिं लाखें जीर्ण जुइ जुइ, छन्हु ला चाहिँ मयः मयः धकाः सिना वनेमा। तर अय्‌सां चाहिँ आः थ्व दुःखै दुःख जाःगु थ्व शरीर ला ज्याख्यलय् हे मलाः ला धकाः चाहिँ झीसं वइत लाखें नागःदुगः चाहिँ याये मज्यू। थ्व हे शरीर दुःख खः धकाः सिधक सीकेगु का झीसं। व दुःख खः धकाः व दुःख खनाः चाहिँ ग्याये चाहिँ म्वाः का। अले सःसा स्यूसा व दुःख खः धकाः सिल धायेवं छपिन्त सुख दइ। थ्व शरीर दुःख खः, थ्व शरीर दुःख खःयात सत्य खँ सीकल धायेवं छपिन्त दइगु हानं सुख हे खः। गुबलय् तक छपिन्सं थ्व शरीर घायेमाःगु दुःख धकाः सी मखु, उबलय् तक छपिन्त सुख चाहिँ दइ मखु का। छपिन्सं सुख धकाः भाःपिनाच्वंगु जक का। अय्‌जुयाः दुःखं हे छपिन्सं सुख कायेगु खः। अय्‌सा ला भन्ते थ्व जीवन घायेगु दुःख खः धयागु खःसा ला जीवन हे दुःखमय जुल धायेवं ला निराश हे जुल नि जिमिगु जिन्दगी ला धायेगु मखु। व हे दुःखं हे सुख कायेगु खः। गथे छपिन्सं भगवान बुद्ध कमलया फुलय् च्वनाच्वनी, ध्याचलय् ह्वयाः नं कमलया स्वां ध्याचःपाखें अलग जुयाः न्हिलाच्वनी हं। गुगु ध्याचलं वइत थी मखु। आः झीपिं नं गथे यानाः ह्वयेमाःगु दु ले धकाः धाःबलय् दुःखमय थ्व संसार, दुःखमय थ्व जीवन, दुःखमय थ्व शरीरया पाखें झीसं लाखें सुखया स्वां ह्वय्के माःगु। व दुःखं लाखें, दुःख चाहिँ खः जीवन, व दुःखं चाहिँ झीत किकाच्वंके मज्यू, त्वपुकाच्वंके मज्यू। कमलया स्वां थें अलग जुयाः ह्वले फत धायेवं लाखें छपिनिगु जीवन सार जुइगु। अय्‌जुयाः भगवान बुद्धं ला दुःखया जक खँ कनी, दुःखया जक खँ कनी, अय्‌जुयाः भगवान बुद्ध ला निराशावादी धकाः धायेपिं नं दु का। दुःखया जक खँ कंगु ला मखु नि, दुःख मदय्‌के ज्यू नं खँ कंगु दु नि, दुःख मदय्‌केगु लँपु नं ला क्यंगु दु नि। व ला भगवान बुद्धं सत्य कना बिज्याःगु जुल नि। सत्ययात कनीबलय् निराशावादी जूसा इमित हे निराशावादी जुइ। ला, भगवान बुद्धया मूल यो छपिन्त कनेत्यनागु, थौं छपिन्सं लागि मूल शिक्षा ज्वनादिसँ। अनं लिपा व जक हे दुःख खः ले धकाः धाःबलय् व जक दुःख मखु, छुं नं दुःख दु ले धाःबलय् दुःख धकाः धइगु चिजयात उत्पन्न याइगु, दय्‌का बीगु पुसा मदय्‌कं फल सइ मखु। अय्‌जुयाः दुःख दु धयागु खःसा भगवान बुद्ध धकाः धाइम्ह थ्व संसारय् छुं न छुं चिज धयागु अथें अथें उत्पन्न जुइ मखु। छुं न छुं कारण मदय्कं कार्य जुइ मखु। भगवान बुद्धया सिद्धान्त हे थ्व। कारण कार्य धर्म। इंग्लिश भाषां धाइबलय् कज एन्ड इफेक्ट धयाः धाइ। छुं न छुं कारण मदय्कं कार्य जूगु धयागु थ्व संसारय् दइ हे मखु। सिद्धान्त भगवान बुद्धया व हे। अय्जुयाः झीके ला जीवनय् दुःख दु धकाः धाःसा दुःख गनं वल धयागु चिज नं झीसं सीकेगु, थुइकेगु, चाय्केगु, खंकेगुयात नं ज्ञान हे धाइ। ए, जिगु जीवनय् दुःख दु खनी, दुःख चाहिँ थज्याःगु थज्याःगु खनी धकाः सिल धयागु खःसा, व दुःख गनं वल धाःसा धयागु सीकाच्वनेगु, थुइकाच्वनेगु, खंकाच्वनेगुयात नं चतुरार्य सत्ययागु दुःख समुदय सत्य धकाः धाइ। व सत्ययात खंकू जुल का। अले सत्ययात खंपिंके असत्य चिज प्याप्यां, प्याप्यां, प्याप्यां वनी। गथे मत च्याइबलय् खिउँ चिला, चिला, चिला वनी। छःपिन्सं मत गपाय् प्वाः यात, गुलि थीकल उलि उलि खिउँ चिला वनी। अय्जुयाः छःपिन्सं सत्ययात नं गुलि क्वातुक झीसं ज्वन, क्वातुक ज्वन, उलि उलि हे चाहिँ असत्य चिज पिहां वं हे वनी का व, मवनी हे मखु का व। अले वने हे माः का। यदि छःपिंके अथे मवनी धयागु खःसा, छःपिन्सं सत्ययात क्वातुक ज्वने मफयाच्वंगु जुयाः मवं जक खः। वं हे वनी का। छःपिन्सं मत च्याकाः खिउँ चिला मवं धयागु गनं दइ ला? दइ हे मखु। छाय् ला धाःबलय् व ला स्वभाव धर्म नि, जः वये खत नं खिउँ चिला वनेमाः। व स्वभाव धर्म संसारय् सकसित लागू जुइ। व थें तुं छःपिनिगु नुगलय् थज्याःगु सत्ययात गुलि गुलि थन झीसं क्वातुक तये फत, उलि उलि छःपिंके नुगलय् दुगु मभिंगु बांमलाःगु अकुशल पाप, मखु ला? हरेक चिजत चाहिँ छु जुया वनी? मदया वने हे माः का, वने हे माः। अले चाहिँ छःपिं छु जुया वइ? जः दत धकाः धायेवं ला झीगु मिखाया ज्या वल। जः मन्त धायेवं छःपिनि मिखा दःसां ज्या मवः। छाय्? मिखां जक स्वयां खनेगु चिज ला मखु। गुइत स्वयेगु खः, उइत खंके यायेत ला जः माल। अय्जुयाः झीगु नुगलय् नं अथे खिउँसे च्वंगु असत्य चिज पिहां वन धकाः धायेवं अले झीगु थ्व नुगलं खंका कायेमाःगु चिज टक्क, टक्क, टक्क खंका काइ। नसा खंका काये फइ मखु छःपिन्सं। अय्जुयाः धाइ नि, ए, व मनूत न्ह्याक्व धाःसां थुये मतु। अज्याःगु तक वइत प्रमाण क्यन हे वं खः धकाः धाये मफु, वं खंका काये मफु धकाः धाइ नि झीसं। छाय् खंका काये मफु? उइके नुगलय् हे अन्धकार दुम्ह मनूयात झीसं न्ह्याक्व हे क्यं खनी हे मखु, खनी हे मखु। अय्जुया लागि अज्याःपिं मनूतय्त दकलय् न्हापां झीसं नुगलय् जः निं दय्का बीमाः, अले जक उइत क्यनेमाः। मिखां कांम्हय्सित चाहिँ छःपिन्सं थ्व याउँगु का, थ्व वाउँगु का, थ्व हाकुगु का धकाः न्ह्याक्व क्यं हे मिखां कांम्हं छु धाइ? उइत छुं हे अर्थ हे मरु का। अय्जुयाः थज्याःगु सत्य धकाः धइगु ला झीगु नुगः मिखां चाय्काः स्वयेमाःगु जू जुयाः झीसं ला नुगःयात छु यायेमाः? थ्व तुयु कापः थें यचुक तयेमाः। तुयु कापः थें यचुक तयेमाः। र तुयु कापतय् धकाः धइगु छःपिन्सं छु कलर, छु रंग छिल, ट्याक्क ट्याक्क हे जुइ नि। याद दुगु ला छःपिन्सं? आः छःपिनि चाहिँ रंगी चंगी कापतय्, खिति दुगु कापतय्, धू दुगु कापतय् रंग छिउसां नं उलि ज्वनी मखु। कापः धकाः धइगु तुइ स्वंसा छःपिन्त च्याक्क ज्वनी। अले झीगु नुगः नं चाहिँ व सत्ययात खंकल धयागु खःसा, झीगु नुगः नं चाहिँ तुयु कापः थें यचुसे पिचुसे च्वनीबलय्, अले झीगु जीवनयात सार यायेमाःगु स्वत प्रकारया छःपिन्सं ला रंग छी थें तुं छीमाःगु दु का। व छु लय् धाःबलय् थ्व संसार धइगु अनित्य खः धकाः छःपिन्सं थुइका कायेमाःगु दु का। अय् रंग छीमाःगु दु का। थ्व संसार धकाः धइगु दुःखमय खः धइगु सीका कायेमाःगु दु का। थ्व संसार धकाः धइगु अनात्मा स्वभाव दुगु संसार खः धकाः सीका कायेमाःगु। आः अनित्य, दुःख, अनात्मा धकाः धइगु भगवान बुद्धयागु दर्शन थ्व हे। अनित्य, दुःख, अनात्मा हे भगवान बुद्धयागु दर्शन। बुद्ध शासनय् दुहां वयाः छपिन्सं दर्शन यायेमाःगु, खंका कायेमाःगु धकाः धइगु हे थ्व स्वत प्रकारयागु थ्व मूल विषययात हे झीसं थुइका च्वनेमाः। उइत हे छु धाइ? अनित्य धाइ, दुःख धाइ, अनात्मा धाइ। आः झीसं चाहिँ खनाच्वंसां नं लायु मिखां जक खनाच्वन, नुगः मिखां खंके माः। अनित्य धकाः धइगु हिला पाना वनाच्वन। परिवर्तनशील, गुबलें स्थिर मरु। आः झीसं व दक्वं स्यू नि। छपिन्सं न्हू सामान न्याना हइबलय् 1-2 वर्ष लिपा पुलां जुयावंगु खँ। थौंतिनि चाहिँ बांलाः लं, न्हू लं पुनागु 1 वर्ष दुबलय् भ्वाथः जुयावं। मखु ला? आः म्हिगः म्हिगः थें जन्म जू थें जाःपिं मस्त सुसुं सुसुं थौं ल्यासे जुल, ल्याय्म्ह जुल, बाया वन, बुरा जुल, सित धयागु झीसं न्यनाच्वनागु दु। धायेबलय् थ्व संसारया नियम, थ्व चाहिँ छु ले? अनित्य स्वभाव खः। गुलिं याकनं हिला पाइ, गुलिं चाहिँ ताउजाय्‌काः चाहिँ हिला पाइ स्वभाव दु। तर संसारय् हिला पाना वनाच्वनीगु स्वभाव चाहिँ सकसियां नं ग्रहण यायेमाः। गुलिं गुलिं झीसके नं ताउजाय्‌काः तिनि जक हिला पाना वनीगु नं थें जाःगु, लुँ थें जाःगु चिज झीगु शरीर सके नं लिपा तिनि इपिं हिला पाना वनी। तर लिपा हिला पाना वं धाःगु मतलब चाहिँ हिला पाना मवं धयागु मरु, थौं नं वनाच्वंगु दु, कन्हय् नं वनाच्वंगु दु, हिला पाना चाहिँ वनाच्वंगु दु। तर गुलिं याकनं याकनं हिला पाइ, गुलिं चाहिँ भतिचा ढिलां हिला पाइ, उलि जक फरक। तर थ्व संसारय् दक्व हे छु खः? अनित्य खः। थ्व चाहिँ भगवान बुद्धं 2500-2600 वर्ष न्ह्यः हे अनित्य संसार धकाः भगवान बुद्धं कना बिज्याये धुंकूगु का। थौं चाहिँ वैज्ञानिकतय्‌सं नं थ्व हे सिद्धान्तयात इमिसं पत्ता नं लगय् यात। थ्व संसारय् छुं नं चिज स्थिर जुयाच्वंगु मखु, हिला पानां तुं वनाच्वनीगु खः धकाः वैज्ञानिकतय्‌सं नं व चिज प्रमाणित याःगु दु का। थुइत लागि खंका कायेगु। हला। अनं लिपा चाहिँ आः दुःखयात खंका कायेगु, अन अनात्मायात खंका कायेगु धकाः धइगु छु ले धाःबलय् थःम्हं धइथें थ्व संसारय् छुं हे मरु धकाः सीका कायेगु। आः झीपिं ला संसारय् थःम्हं धइथें माः थें ब्वाँय् जुयाः नइपिं। अय्‌जुयाः भगवान बुद्धं छु धया बिज्यात ले धकाः धाःबलय् थःम्हं घाना तइगु शरीर नं थःम्हं धइथें मरु। थज्याःगु संसारय् झीपिं वयाः नं, ए, व जिं धइथें मरु, वं जिं धइथें मरु, थ्व जिं धइथें मरु धकाः झीपिं गुनासो यानाच्वन धकाः धइगु खःसा, नुगः स्याकाच्वन धकाः धइगु खःसा, इमित दुःख मवःसा सुइत दुःख वइ? छुं हे मरु छपिं स्वयेबलय्। छुं हे मरु। अय्‌जूगु कारणं यानाः थ्व संसारय् जिं धइथें, जिं चाहे जूथें तुं जुयाच्वंगु धइगु मरु। थःगु शरीर नं थःगु हे नियम नीति कथं व हिला पाना वनाच्वंगु दु। सुनानं सुइत लागि थःम्हं धइथें तयातये फुगु थ्व संसार मखु धकाः सीका कायेगु, खंका कायेगुयात लागि अनात्मा दर्शन यायेगु धकाः धाइ। आः बुद्धयागु स्वंगू दर्शन नं सिल ला। छु? अनित्य, दुःख, अनात्मा। हला। आः छपिं भगवान बुद्धयागु जग नं सिल का, भगवान बुद्धयागु सिद्धान्त धइगु कारण कार्य धर्म धकाः नं सिल का, भगवान बुद्धयागु दर्शन धकाः नं छपिन्सं सिल का। व सीका कयाच्वनेगु गनं सीका काये फइ ले धकाः धाःबलय् गुबलय् झीके शत्रु धकाः स्वति प्रकारया शत्रुत दु। व शत्रु धकाः धइगु हे लोभ, द्वेष, मोहयात हे शत्रु धकाः भगवान बुद्धं लाखे अरि धइगु, अरि धइगु पालि भाषां शत्रु का। अय्‌जुया लाखे व शत्रुरूपी लोभ, द्वेष, मोहयात हन्त धइगु। हन्त धइगु चाहिँ मदय्‌का छ्वयेगु, परास्त याना छ्वयेगु। पालि भाषां अरि प्लस हन्तयात अरिहन्त धकाः धाःसां नं अले वइत व्याकरण कथं वयेबलय् अरहन्त धकाः वइ। अले भगवान बुद्धयागु शासनय् अनित्य दुःख अनात्मायात खंकेयात मदय्के माःगु लोभ, द्वेष, मोह रूपी शत्रुयात परास्त यायेगु धकाः धइगु हे, वइत हे महाविजय संग्राम जित धकाः धाइगु, विजय जूगु धाइगु। अय्‌जुयाः बुद्ध शासनय् विजय जुइगु धइगु हे अरहन्त जुइगुयात हे विजय जुइगु धाइगु। अय्‌जुयाः युद्ध सुइन्पं यायेगु, लोभ, द्वेष, मोह रूपी क्लेशतपं यायेगु, अले वइत परास्त यानाः विजय जुल धायेवं छपिं अरहन्त जुल का। अरहन्त धइगु हे क्लेशयात चाहिँ त्याकूम्ह, वइत हे अरहन्त धकाः धाइगु जुयाच्वन। अय्‌जुयाः थज्याःगु खँयात छपिन्सं सीका कायेगु, थुइका कायेगुयात हे छु धकाः धाइ? ज्ञान कायेगु, ज्ञान प्राप्त जुल धइगु मनंनिसें काये माःगु, व म्हुतुं न्हाय्‌पनं जक कयां मगाः। आः थ्व खँ ला छपिन्सं न्यने धुंकल नि। ज्ञानय् काःगु खः ला धाःबलय् ज्ञानय् काःगु चाहिँ मखु नि का। थ्व चाहिँ छपिन्सं दुने नुगलं थःम्हं अभ्यास यानाः हे चाय्‌का काये माःगु विषय जुल का। ला, अय्‌जुयाः थज्याःगुयात मखंकेया निंतिं झीत ला खँ थ्व दुःख उत्पन्न जुइगु कारणत दु का। व छु कारण ले धाःबलय् तृष्णायात हे दुःख समुदय सत्य। थज्याःगुयात मखंकेया निंतिं, थज्याःगु लोभ द्वेष मोहपाखें झीत बुकेया निंतिं कारण जुयाच्वंम्ह थ्व संसारय् सु ले धाःबलय् तृष्णा धकाः सीका काये माल। आः छपिन्सं छु सीका काये माल धाःबलय्, ए, दुःखया मूल कारण धइगु हे तृष्णा खः नि। व तृष्णा धाइम्ह पुसाया जुल। हो, थ्व पुसाया धकाः चाहिँ खंका काल धइगु खःसा, आः छपिन्सं दुःख ला हटे याये मफुनि, तर चाहिँ दुःखया कारण छपिन्सं सी जक सिल धइगु खःसां नं छपिं ज्ञान चाहिँ काःम्ह जुल का। प्यंगू ज्ञान मध्ये छगू ज्ञान काःम्ह जुल। अय्‌जुयाः झीगु जीवनय् जितः दुःख मयः, दुःख वल, दुःख वल, दुःख वल, दुःख वल धयाच्वंगु हे छु कारणं यानाः ले धाःबलय् ला खँ व दक्व हे तृष्णाया कारणं यानाः छपिन्त दुःख वइगु। का तृष्णा छकः मदय् कि छपिन्त दुःख हे मदइ। आः पत्याः मजूसा छपिन्सं अभ्यास यानाः स्वयादिसँ। विशेषं ला खँ ध्यान भावना यायेबलय् सीक थ्व। झीपिं ला खँ तृष्णा धकाः धइगु हे प्यपुनेगु स्वभाव, आसक्त जुइगु स्वभाव। आः तृष्णा धकाः धइगु स्वति प्रकारं वइगु जुयाच्वन। व धइगु हे काम तृष्णा, भव तृष्णा व विभव तृष्णा। थ्व खँयात चाहिँ सीका काल धइगु, ए, तृष्णा जक खः धकाः सीकां मगाः का। ए, तृष्णा धइगु नं ग्वथि प्रकारया दु, स्वथि प्रकारया दु। उकिं यानाः जितः दुःख वःगु खनी, काम तृष्णा धकाः धइगु गज्याःगु ले धाःबलय् थ्व झीगु पञ्च इन्द्रिय धकाः, झीगु थ्व न्हाय्पं, झीगु थ्व म्हुतु, न्हाय्, मिखा, शरीर पाखें झीसं ला खँ थिया, स्वया, न्यना, नया, नतुना, उके झीपिं भुले जुल, आसक्त जुल धइगु खःसा, वइत ला खँ काम तृष्णा धकाः धाइ। थुल ला छपिन्सं। आः छपिं मिखां स्वयां छुं बांलाःगु चिज, आहा बांलाः जक धायेगु का। आहा बांलाः, जितः हे माल धाये मज्यू का। अथे धाःबलय् आसक्त जुवं जुल। न्हाय्पनं न्यनाः चाहिँ, ओहो, गुजाक बांलाः, जितः हे जि न्यने माल धकाः छपिन्सं ला खँ उके आसक्त जुल धायेवं दुःख जू। आः नयाः नं स्वाद चाहिँ छपिन्सं नयाः चाहिँ चाजक चाय्‌केगु का, चाकु पाउँ धकाः चाजक चाय्‌केगु का। व हे माल, मदय्कं मगाः धकाः ला खँ उके आसक्त जूगु मत्यः। अथे जुल धाःसा छु जुइ, दुःख चाहिँ छपिन्त वया वल। वइत काम तृष्णा धकाः धाइगु। अले भव तृष्णा धकाः धाइगु गज्याःगु ले धकाः धाःबलय् छपिं चाहिँ थ्व जीवनय् च्वनाः गुलिखे गुलिखे सुख भोग याइ का छपिन्सं। नयेगु, त्वनेगु, पुनेगु, च्वनेगु, मखु ला? थः यःपिं नाप चाःहिलेगु, दक्व दिक्व लुमना वइबलय्, बुरा जुया वइबलय् समय चाहिँ मदयावनी। ओहो, थज्याःगु जीवन ला हानं हानं दःसा गुलि ज्यू। हानं हानं जन्म कयाः जि थथे चाहिँ सुख भोग याये मानि, जि काम भोग याये मानि। हानं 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 जन्म कयाः जि चाहिँ थःत पासापिं दय्‌के मानि, थथे याये धकाः ला खँय् छपिन्सं जन्म कायेगु गुगु चाहिँ तृष्णा छपिन्के वृद्धि जुइ, उइत ला खँय् भव तृष्णा धाइ। जन्म काल धायेव हे दुःख वइ। जन्म व मरणया चक्रय् लातले छपिं दुःखं मुक्त जू धइगु थ्व संसारय् दइ। अथे धायेबलय् छपिनि चाहिँ जीवनय् मरुसा गथे यानाः सुख भोग याये वल धकाः मतिइ वइ। छपिन्सं ध्यान च्वनाः छकः स्वये बिज्याहुँ। थ्व शरीर थ्व चाहिँ छुं हे मरुइबलय् तिनि छपिन्त थज्याःगु आनन्द वइ ला कि, व आनन्द चाहिँ छपिन्सं जिन्दगीभर थ्व शरीर दय्‌काः शरीरं चाहिँ भोग यानागु सुखय् सकें व ला गन खः गन खः बरय् जूगुपट्टि सुख छपिन्सं थ्व शरीर मरुइगु टाइमय् तिनि छपिन्सं अनुभव याये फइ। आः झीसं थ्व शरीरं भोग यानाः गुलि नं सुख प्राप्त यानाः कयाच्वन नि। नयाः सुख काइ धकाः च्वना, स्वयाः सुख काइ धकाः च्वना, न्यनाः सुख काइ धकाः च्वना, गुलिके गुलिके, ए, फलानाया टाइमय् जिं नयागु गुलि जक आनन्द, गुलि जक सुख धकाः छपिन्सं धयाच्वन नि। तर वास्तवय् थ्व शरीर चाहिँ दुःखयागु खानि जुयाच्वंगु थ्व शरीर झीसं अन्त याये फत धायेवं प्राप्त जुइगु सुख धइगु ला थ्व शरीर दय्‌काः भोग यानागु सुखय् सकें ला अर्बौं खर्बौं कोटि कोटि धयादु, करोडौं करोडौं सकें नं अप्वः। उइत ला खँय् चाहिँ अनन्त सागर समान सुख प्राप्त जुइगु धइगु थ्व शरीरयात अन्त याये फत धायेवं प्राप्त जुइगु का। अले अज्याःगु सुख प्राप्त याये धुंकूपिं व्यक्तिपिन्सं थ्व शरीरं सुख प्राप्त यानाच्वने हे म्वाः। नयाः सुख प्राप्त याये, न्यनाः सुख प्राप्त याये, स्वयाः सुख प्राप्त याये, मखु ला? थ्व शरीरं भोग यानाः सुख प्राप्त याये धइगु ला वइत ला चाहिँ भ्यातना थें जुइ धुंकी। वं चाहिँ प्राप्त याःगु सुखया न्ह्यःने ला व शरीरपाखें काये धकाः धाःगु सुख ला भ्यातना थें जुइ। आः छपिं म्वःमि ल्हुइल्हाया सफाचट जुया वये धुंकूम्ह मनू हानं भ्यातनालय् क्वहां वनी ला? वनी ला? अथे जुइगु। अय्‌जुया ला खँय् थ्व तृष्णा धकाः धइगु ला खँय् दुःखया कारण खः खनी। अय्‌सा जिं जन्म जन्म कयाः जि हानं हानं सुख भोग याये धइगु हे तृष्णा हे मदय्‌का छ्वइगु। जन्म कयाः सुख भोग यायेगु सकें नं थ्व शरीरत अन्त यानाः हे सुख कायेगुपट्टि चाहिँ तःधंगु सुख वं खने धुंकल का ध्यान च्वनाः। आः छपिन्त खः ला भन्ते धकाः बिचाः वये फु। आः व अनुभव याःपिन्सं जक धाये फइ, गुलिं गुलिं ज्ञान धकाः धइगु थःम्हं हे अनुभव यानाः जक थुइके माःगु ज्ञान थ्व संसारय् यक्व वंगु। आः भगवान बुद्धं नं धयाबिज्यानातःगु थें तुं, अय्‌जुया हे निर्वाण सुख धकाः धइगु व्याख्या यानाः गुबलें हे सिधइ मखु। वइत ला खँय् निर्वाण धइगु गज्याःगु धकाः चाहिँ सीके मास्ति वःपिं, थुइके मास्ति वःपिन्सं ला खँय् सतिपट्ठान विपश्यना भावना अभ्यास यात धइगु खःसा वं थःम्हं खुद अनुभव याइ। आः छपिन्सं नं अथे याये माःगु का। अले न्हिनय् छकः चाहिँ सकसियां निर्वाणया अनुभव याये फय्‌क छकः ध्यान च्वने मानि का। उपासक उपासिका, ल्याहां वने मते खँ नं। ए, म्हाइपुसे नं जिपिं ल्याहां वनेमाल धकाः खुइखुइ ल्याहां वनी। आः थ्व नं चाहिँ ज्ञान का। ए, भगवान बुद्धया बाखं न्यँ न्यँ ज्ञान लाभ जुल धाःगु ला मेगु छुं नं मखु खनी, थ्व खनी रे, छपिं सीकाति खँ नं। ज्ञान काल धाल, ज्ञान काल धाल। छु जक काःगु जिं ज्ञान काल। अनं लिपा छपिन्सं मेगु ज्ञान काये माःगु छु धकाः धाःसा दुःख निरोध सत्य धइगु दु का। दुःख निरोध धकाः धइगु हे दुःखं मुक्त जूगु। छपिन्त तृष्णाया हानं चाहिँ विभव तृष्णा छगू छुटे जुल। विभव तृष्णा धइगु गज्याःगु ले धकाः धाःबलय् थौंकन्हय् नं अज्याःपिं मनूत दु का। ए, निन्हु प्यन्हु म्वायेगु खः, जिन्दगी धइगु ला एक बार खः। अय्‌जुयाः छु छु याये मास्ति वः याना जु। सी धुंकाः ला झौ जुया वनी, सिना वना फुत का, मन्त का, सिना वना गन खं, सुनां खं। अय्‌जुयाः मनं लुलुलुलु थें हे थ्व चाहिँ छु छु याये मदु, थ्व हे जीवनय् याये। अज्याःपिं मनू नं दु खला। न्ह्यागु यानासां थःत सुख दय्‌के माःगु दु का। वइत ला खँय् न्ह्यःने छु, वइत पाप धर्म धइगु छुं हे मतलब मदु का। न्ह्यागुसां वइगु जीवन याके माःगु दु का। सुख दय्‌के माःगु दु का। आनन्द दय्‌के माःगु दु। निन्हु प्यन्हु म्वाये निंतिं व थ्व त्वःतेगु धकाः छु धकाः हालाच्वनेमाः। सिनावन देबय् उल सिल। मेगु जन्म सन्म धइगु मरु। न्हापा नं जन्म सन्म धइगु मरु। मांबाः दु जुयाः जक झीपिं दु खः। आः चाहिँ मांबाबा मदया वन, झीपिं नं मदया जक वनेगु खः, मन्त थ्व संसारय् छुं नं मरु धकाः ला हे न्हापाया जन्म व लिपाया जन्मया प्रति छुं हे विश्वास मयासें जन्म धइगु हे मरु धइगु सिद्धान्त, जन्म धइगु हे मरु धइगु चाहिँ विचारय् आसक्त जूनिपिं कत्ताइपिं। इमिसं मयाइगु पाप धइगु छुं हे मरु, छाय् भोग याये हे म्वाःल। इपिं ला मोजमिज यानाः लास्टय् ला मोज याये मखन धइगु खःसा 15 जां सिनावनी हो। 20 न्यादँ सिनावनी, ए, मन्त, आः झी मोज याये खने नं मखुत, का, झी धइगु ला छु दु खः, का, सिनावंसा अःपुल धात वल। लिपा चाहिँ जि थ्व जन्मं लिपा जिगु छु जुइ, हे, गथे पुसा पिल अज्याःगु फल सइ धइगुयात विश्वास मरु। हानं जन्म कायेमाः धइगु नं मरु, भोग यायेमाः धइगु नं मरु इमित। अज्याःपिं सिद्धान्तपिं दु ला, छिमिसं याद दु ला? व दक्वसिनं दक्वसिनं ग्यानापुपिं इपिं का। बरु चाहिँ काम तृष्णाय् भोग याये धकाः धाःपिं जूसां नं वइ सुख दतले व धर्म नं यानाच्वनी, सुख हे दय्‌काः वइ धर्म नं याः जुयाच्वनी का। तर थ्व विभव तृष्णापिं तसकं ग्यानापु का। अय्‌गुलिं छता झीपिं ला लाइ मखु थें च्वं का। झीपिं ला मलाः का ला। उइत उच्छेदवादी धकाः भगवान बुद्धया पालय् उच्छेदवादी धकाः धइपिं दु का। थ्व हे जीवन खः, थ्वयां लिपा छुं हे मरु। न न्हापा दु, न लिपा दु, थ्व हे जक का। आः 100 वर्ष मयाः, 100 वर्ष जक झीगु जीवन खः। उकिं छपिसं फयांफक्व थःगु मनं लुलुति सना जुइमाः, मनं लुलुति याना जुइमाः। उकिं छुं हे परिबन्ध तयादये मज्यू, सीमा तये मज्यू धइपिं का। जीवन हे मरु धइपिं का। हो, व नं छु ले धकाः धाःबलय् दुःखया कारण खः धकाः छपिसं सिल्यू खः, ज्ञान काल का। आः छपिन्त अथे मतिइ वः ला? थ्व चाहिँ दुःखया कारण खः धकाः मतिइ वः ला? मवःनि खला धात्थें। खः जुइ का, भन्ते धयाच्वं खः ला खः जुइ नि धकाः जक जुल का छपिन्त, तर धात्थें मनय् चाहिँ खः बा धकाः मरुनि का छपिं। अथे खः बा जूसा ला छपिं ला आः थथे हे नियमय् जुइ का। भगवान बुद्धं बाखं कनीबलय् फ्यतुनाच्वंबलय् बाखं कनाच्वंम्ह, अले दंबलय् नियमय् जुयाः दंगु बाखं त यक्व दु। आः झी उपासक उपासिकापिं फ्यतुनाः दनकन न्हाचःयाम्ह पति मखय्‌क नियमय् जुइ दःसा गुलि बांलाः। व धाःबलय् आर्य पुद्गल जुयाः दन दःसा ग्याजक आनन्द। ला। अनं लिपा चाहिँ दुःख निरोध धकाः धइगु दुःख थ्व संसारय् दु धइगु खःसा दुःख नं मदय्‌कं ज्यू। दुःख मदइ, पक्का हे मदइ। व दुःख मदइ धकाः धइगु हे छु ले धकाः धाःबलय् निर्वाण धकाः धइगु दु का। निर्वाण धकाः धइगु ला कि तृष्णापाखें तापाय् धुंकूपिं, तृष्णायात क्षय याये धुंकूपिं। अरहन्त जुल धइगु खःसा इपिं निर्वाण थ्यनीगु। निर्वाण धकाः धइगु हे तृष्णा मरुगु अवस्था, भवचक्रं मुक्त जूगु अवस्था, सम्पूर्ण दुःखं अलग जूगु अवस्था। गन दु ले भन्ते धाःसा अन दु थन दु धयाः क्यने मरुगु। छपिं मनय् बांलाक धारण याःसा मनय् हे दु का निर्वाण। अय्‌जुयाः लागि थ्व झीगु नुगलय् दुगु थ्व निर्वाणयात झीसं खंके माःगु, चाय्‌के माःगु, उके झीपिं दनाः स्वये फय्‌के माःगु। अले निर्वाण धकाः धइगु जन्म मरणया चक्रं नं अलग जुल। जन्म मरणया चक्र दयाच्वंतले धइगु ला दुःखं अलग जुइ हे मखु। जन्म दय्‌काः परम सुख शान्ति काः धइगु ला फइ हे मखु, छाय्‌धाःसा दुःख ला दइगु हे जुल। अय्‌सा परम सुख शान्ति कायेगु खःसा जन्म मरणया भवचक्रं हे अलग जुइमाल। तृष्णा नं क्षय जुइमाल। आश्रय धइगु हानं हानं लागि छुं न छुं जन्म कयाः सुख भोग यायेगु व लिधंसा काइ नि झीसं, थन जुल ला सुख दइ ला, अन जुल ला, देवलोकय् वनाः सुख भोग याये का, ब्रह्मलोकय् वनाः सुख भोग याये का, गुलि ला मनू हे जुयाः सुख भोग याये धकाः धाइपिं। अज्याःगु आश्रय क्षय, छपिन्त हानं छकः जन्म याइगु पुसा हे मन्त। वइत लागि छु धकाः धाइ, निर्वाण धाइगु। आः व निर्वाणयात छपिसं ध्यान च्वंच्वं, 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 च्वंच्वं अनुभव याये फु। अय्‌सा निब्बानस्स पच्चयो होतु, हे निर्वाण प्राप्त याना काये फयेमा धकाः लागि बुद्ध शासनयागु मूल उद्देश्य धइगु हे निर्वाण प्राप्त यायेगु। लक्ष्य धइगु हे निर्वाण का। आः झीगु ला स्वर्गय् वनी, देवता जूवनी, व झीगु लक्ष्य मखु। देवता धइपिं ला छःपिं तुरुन्त हे देवता जुइगु। दान व शील जक याःसां देवलोकय् वनी। स्वर्गय् वने फु धाःगु का छःपिं। आः झीत ला चाहिँ न्हापा न्हापा ला स्वर्ग जक क्यनातल। स्वर्ग धकाः धइगु थासय् थ्यंसां नं दुःख धइगु मरु धइगु दइ मखु। छःपिं स्वर्गय् हे च्वनाच्वंपिं देवतापिं धाःपिं नं गुलि सुख मरु इमि। आः इमि हे सुख मरुनि, इमि हे लाभ दनि, इमि हे क्लेश दनि, इमि हे झैझगडा दनि, इमि हे नाना प्रकारया हत्या हिंसा दनिसां नं इमिसं झीत चाहिँ अय् सुख बी फइ ला? फइ मखु। फइ मखु। अय्‌जुयाः स्वर्ग धकाः धइगु ला झी किसानं वा पीबलय् सुया आशा काये म्वाः? वा पीबलय् चाहिँ किसानं जितः सुनं दयेमा धयाः आशा काइ ला? वा पिल धायेबलय् सु ला अथें वइ नि। वा बुया वइ, वा बुयाबलय् वा लयेबलय्, वा दायाः काइबलय् ला व सु ला अथें दइ। अय्‌जुयाः छम्ह किसानं, वा पीम्ह किसानं ला खँ वा भकारी तयेगु इच्छा याइगु थें तुं वं सुया भकारी तये धकाः इच्छा यानाच्वनेमाः, सु धइगु अथें प्राप्त जुइगु जुयाः निर्वाण धकाः कामना याइपिं लक्ष्य तइपिं व्यक्तिपिन्त व स्वर्ग व देवलोक जुल अथें प्राप्त जुइगु। फ्वंसे वःगु धाइ नि। अय्‌जुयाः झीसं ला खँ चाहिँ जि स्वर्गय् वने धकाः धयाच्वने म्वाः। निर्वाण धइगु अनं हे वनेगु पति व ल्वहं का। व लँय् झीपिं अथें वनी। छुं हे वकय् निंतिं आशिका यानाः झीसं ज्या यानाच्वने माःगु मरु। छाय् ला धकाः धाःबलय् झीपिं दुःखं मुक्त जुइ मानिपिं जूगु कारणं यानाः स्वर्ग धकाः धइगु थासय् थ्यंसां नं दुःखं मुक्त धइगु मरु धकाः छःपिन्सं क्वातुक सिल धायेवं छु काःगु जुल? छु काःगु जुल? ज्ञान काःगु जुल का, उपासक उपासिका, ज्ञान। अनं लिपा चाहिँ आः थ्व चाहिँ, थ्व निर्वाण धकाः धइगु दुःखं मुक्त जुइगु ला खत। निर्वाण प्राप्त यायेगु पति लँपु नं दु धकाः भगवान बुद्धं खंका बिज्यात। वइत हे छु धकाः धाइ, आर्य अष्टाङ्गिक मार्ग धयाः म्हिगः जिं कनाच्वनागु खः। आर्य अष्टाङ्गिक मार्ग धकाः धइगु च्याता अंग परिपूर्ण जूगु मार्गयात आर्य अष्टाङ्गिक मार्ग धाइगु। आः गुलिसिया गुलिसिया चाहिँ आठवटा मार्ग धायेगु। तर आठवटा मार्ग मखु, व छगू हे मार्ग खः व, तर च्यागू अंग पूर्ण जूगु मार्ग खः। झी पञ्चशील धायेथें तुं न्यागू शीलं परिपूर्ण जूगु शीलयात पञ्चशील धायेथें तुं च्यागू अंग परिपूर्ण जूगु व चाहिँ मार्गयात हे आर्य अष्टाङ्गिक मार्ग धाइ। आः झीपिं ला खँ निर्वाण प्राप्त यायेगु खःसा व आर्य अष्टाङ्गिक प्राप्त मयाकं झीपिं निर्वाण थ्यनी मखु ला। दुःखं मुक्त जुइ यःपिं व्यक्तिपिं हे जुइमा, देवतापिं हे जुइमा, ब्रह्मापिं हे जुइमा, आर्य अष्टाङ्गिक मार्गय् इमिसं पलाये मथीकं इपिं दुःखं मुक्त जुइ हे मखु। अय्‌जुयाः ला खँ थ्व त्रिलोकय् गुलि नं प्राणीपिं दु, मनुष्यपिं दु, देवतापिं दु, ब्रह्मापिं दु, दुःखं मुक्त जुइगु खःसा अन्तसं इपिं ला खँ भगवान बुद्धया आर्य अष्टाङ्गिक मार्गय् पलाये मथ्यूसें मगाः। मथ्यूसें मगाः। छःपिं चाहिँ न्ह्यागु हे नामं धर्म यानाच्वँ, कर्म यानाच्वँ, छुं न छुं इमिसं ला खँ चाहिँ सुख दय्‌काच्वंसां नं व सुखय् इमि दुःख नं दु का। तर भगवान बुद्धया निर्वाण सुखय् ला खँ दुःख धइगु भ्याभचा मरु। अथे भए उपासक उपासिका, थुलि ला छःपिन्सं धायेत्यंगु। आः छःपिन्सं ला खँ न्ह्याक्व हे सुख दःसां नं दुःख नं बाकी दनि धइगु खःसा व परम सुख मखु का। छाय्, अके दुःख ल्यं पुल्यं दनि। तर निर्वाण सुख धकाः धइगु ला खँ दुःख धइगु भ्याभचा मरुगु चिज। अय्‌जुयाः थ्व संसारय् दुःखं मुक्त जुइगु लँपु धकाः धइगु आर्य अष्टाङ्गिक मार्ग धकाः धइगु च्याता अंग प्राप्त जूगु धइगु सम्मा दिट्ठि, सम्मा संकप्पो, सम्मा वाचा, सम्मा कम्मन्तो, सम्मा आजीव, सम्मा व्यायाम, सम्मा सति, सम्मा समाधि धकाः ला खँ थ्व च्याता अंग परिपूर्ण जुयाच्वंगु मार्गयात आर्य अष्टाङ्गिक मार्ग धाइगु। आः थ्व व्याख्या यात ला यक्व हे दु। थ्व हे मार्गयात छःपिन्सं सिल, थुल धयागु खःसा छु प्राप्त याःगु जुल? ज्ञान प्राप्त याःगु जुल। आः स्वयेबलय् ला छपिं दक्व हे निर्वाण थ्यंमाः थें च्वं। अले भगवान बुद्धं ला खँ बुद्ध गया बोधि वृक्ष मुनि, बोधि वृक्ष क्वय् ज्ञान लाभ यानाः काल, बोधि ज्ञान प्राप्त यात धयो। झीसं ला ज्ञान काल, ज्ञान काल धाल। छु ज्ञान काः वल? थ्व हे ज्ञान काः वल। मेगु छुं हे ज्ञान काः वःगु मखु, थ्व हे ज्ञान काः वल। उइत हे चतुरार्य सत्ययात हे छु धकाः धाइ? बोधि ज्ञान धयो। ज्ञान लाभ यानाः काल। अय्‌जुयाः भगवान बुद्धयागु मूल सिद्धान्त, मूल ज्ञान खंकेगु खःसा चतुरार्य सत्ययात बांलाक सीके फत धायेवं ला खँ छपिन्सं ला खँ भगवान बुद्धं प्राप्त याःगु ज्ञान झीसं नं प्राप्त यानाः काःगु जुल। का झीसं ला खँ फेसबुक लाइभ धर्मदेशनाय् आः व जातक बाखंत झीसं व कनाच्वनागु ला भगवान बुद्धयागु प्रति श्रद्धा, आस्था, विश्वास दयेके निंतिं व बाखंत कनेगु का। तर मूल शिक्षा कायेगु ला चतुरार्य सत्य हे का। व मकाय्‌कं मगाः का। आः छपिन्त व भगवान बुद्धं त्याग तपस्या यानातःगु खनीबलय् भगवान बुद्धया प्रति श्रद्धा दइ, आस्था दइ। अले तिनि भगवान बुद्धया खँयात छपिन्सं गौरव तइ। मखु ला? वइत ला खँ श्रद्धा तयाः न्यनी, अले न्यंसा जक थुइ जुल, थूसा जक छ्यलेगु जुल नि। अय्‌जुयाः कनेमाःगु का। नत्रसा ला सिधा सिधा न्ह्याथाय् वंसां भन्तेपिन्सं थ्व हे चतुरार्य सत्य जक व्याख्या याना जूसां नं ज्यू खः। तर चाहिँ मनूतय्‌गु चाहिँ श्रद्धा ब्वमलंकं ला खँ अज्याःगु खँयात स्वीकार याये फइ मखु जुजुयाः श्रद्धा दय्‌केत कनेमाःगु। जातक गुलि नं कनागु चिज ला छपिन्सं नुगलय् ला खुल्ल खुल्ल मिनी नि। अले भगवान बुद्धया खँयात ला खँ स्वीकार याये फयावइ। श्रद्धा मन्त धायेवं स्वीकार याये फइ मखु का भगवान बुद्धया। छाय् ला भगवान बुद्धया धर्म धयागु ला झन गज्याःगु ला धाःबलय् थःम्हं हे अनुभव यानाः सीका कायेमाःगु, खंका कायेमाःगु जुजुयाः भगवान बुद्धया धर्मयात लाना काये भचा थाकु, मेगु धर्म थें मखु। आः झीसं सीका कायेमाःगु दु का। भगवान बुद्धं ला खँ 35 वर्षया उमेरय् गु ज्ञान प्राप्त यानाः काल, व ज्ञान प्राप्त यानाः कायेया निंतिं धनया बलय् काःगु मखु, रूपया बलय् काःगु मखु, शक्तिया बलय् काःगु मखु, मखु ला? थःगु ऐश्वर्यया बलं काःगु मखु। वसपोल राजकुमार जुजुयाः, राजा जुजुयाः काःगु धकाः च्वनी, अज्याःगु बलय् काःगु मखु। भगवान बुद्धं ला थःगु हे त्याग तपस्याया बलय् व ज्ञान काःगु। अय्‌जुयाः थ्व भगवान बुद्धया ज्ञान धनीपिन्सं जक काइगु ला, रूप दुपिन्सं जक काइगु ला, मखु ला, जिपिं थें गरिबपिन्सं काये फइ मखु ला धकाः सुनां हे भाःपी म्वाः, न्ह्याम्हसें काये फु का। त्याग तपस्याया बलय् न्ह्याम्हसें हे काये फुगु ज्ञान का। अय्‌जुयाः थ्व धर्म धयागु सकसिया निंतिं हे, सकसिया निंतिं धयागु गज्याः गज्याःपिं निंतिं, मनूतय् जक निंतिं मखु, पशुतय् निंतिं नं खः, देवतापिनिगु निंतिं नं खः, ब्रह्मापिनिगु निंतिं नं थ्व धर्म खः। अय्‌जुयाः छपिन्सं छता सीका बिज्याहुँ, थज्याःगु त्याग तपस्या यानाः प्राप्त यानाः कायेमाःगु थ्व धर्म, थ्व शिक्षा, थ्व अनुशासन भगवान बुद्ध चार असंख्य 1 लाख कल्प तक पारमिता, दान पारमिता नासें कयाः 10 गू पारमिता, 10 गू उपपारमिता, 10 गू परमत्त पारमिता धकाः 30 गू पारमिता पूवंकाः कायेमाःगु थ्व ज्ञान धकाः झीसं सीका तये फत धयागु खःसा, अले छपिन्त ला खँ भन्ते न्यंकनं धयाच्वनागु, अले छपिन्त मतिइ वइ का। ए, भगवान बुद्ध धइम्ह सुं देवताया अवतार धकाः थन झीत घोषणा यानातइपिं यक्वं दु का। आः छपिन्सं ला खँ थुलिमछि खँ सिल धकाः धयागु खःसा, सुनानं भगवान बुद्ध धइम्ह छु फलानाम्ह द्यःया अवतार धाल धाःसा छपिन्सं पत्याः याइ मखुत का। छाय्? अवतार ला जुइ हे मखुत। आः इमिसं स्वयेबलय् ला छु मतिइ तल ला धाःबलय् भगवान बुद्ध धइम्ह थ्व हे शाक्यमुनि तथागत छम्ह जक हे खः ला? ए, गुलि जक दु, गुलि जक दु का देवतापिं, इपिं नं दक्व हे अवतार जुइमाल का अय्‌सा। अवतार जुइ धकाः धइपिं ला सुं द्यःया अंश कयाः सुतुक्क थ्व लोकय् वइगु। आः भगवान बुद्ध सुतुक्क थ्व लोकय् वःगु खः ला? का छपिन्सं छकः बांलाक बिचाः यानाः बिज्याहुँ सा। वसपोलया चार असंख्य 1 लाख कल्प दीपंकर तथागतया चरण कमलय् वसपोलं प्रार्थना वःगु खः ला कि मखु? अवतार जूसा प्रार्थना याये म्वाल, एक जुल। आ, अवतार जूसा ला चाहिँ चार असंख्य 1 लाख कल्पया खँ हे म्वाल, थथें थथें हे अवतार काये फत, समय नं म्वाल। अनं लिपा चाहिँ चार असंख्य 1 लाख कल्पं नासें वसपोलं दान, शील नासें कयाः 10गू पारमिता, 10गू उपपारमिता, 10गू परमत्त पारमिता पूवंकाः गुलिखे गुलिखे जन्म काये हे म्वाल अवतार जूसा। आ, व ला झी चाहिँ भगवान बुद्धं कया हे वःगु खः। आ, लुम्बिनी बगैँचाय् जन्म जुयाः ला खँय् सिद्धार्थ कुमार धकाः जन्म जुल। सिद्धार्थ कुमारं नासें कयाः 29 वर्षबलय् महाभिनिष्क्रमण याना बिज्यात धाल। महाभिनिष्क्रमण यानाः 35 वर्षय् अयो मारयात त्याकाः ज्ञान लाभ यानाः काये म्वाल अवतार जूसा। अय्‌जुयाः छुं हे खँ ला खँय् चाहिँ थ्व अवतार धकाः धइगु ला खँय् भगवान बुद्धयात किचः तक हे किक मज्यूगु चिज नं फलानाम्हय्‌सिया अवतार धकाः चाहिँ धाइबलय् झीसं ला खँ व स्वीकार याये फु ला? मफु, मखु ला? आ, थ्व खँ स्यूसा जक स्वीकार याये फइ मखु का। मखुसा ला खः ला कि छु, खः ला कि छु? ए, द्यःया अवतार जुइ धकाः। अवतार धकाः धइम्ह जूसा ला छुं हे अजूगु पारमिता त्याग तपस्या यायेमाः धइगु हे मन्त। आ, खः ला कि मखु, इमिके न्याः जूसां ज्यू ताइपिन्के। अवतार धइगु छिमि मेमेपिं अवतार गथे यानाः वः? सुइ वः मखु ला? आ, भगवान गथे यानाः वः? हानं भगवान धइगु अवतार धइम्ह इमिला चाहिँ दोष हानं, आ, भगवान धइम्ह छम्ह जक मखु। थ्व भगवान अवतार जूसा गुलि भगवान दु थ्व संसारय्? अले इपिं नं अवतार धाये फु ला इमिसं? फइ हे मखु। अय्‌जुयाः थ्व ज्ञान खने धकाः धायेवं झीत ला खँय् थ्व असत्य चिजयात झीसं ला खँय् असत्य धयाः सी, सत्ययात सत्य धयाः सी। अय्‌जुयाः झी उपासक उपासिकापिन्त नं कने मास्ति वः। भगवान बुद्धयात सुनानं अवतार धकाः धाल धाःसा वया अज्ञानताया उपज जक खः का व, व सत्य मखु। अय्‌जुयाः भन्ते ला थ्व विषयलय् न्याक्क कनाब्यु। विशेष यानाः अवतार धकाः धाइपिं दुथाय् ला झन हे धायेमास्ति वः। छिमिसं छु छु कारणं छु थ्व अवतार? छु छिमि चाहिँ मखु मखु या खँ ल्हानाः छिमि धर्म याये वल। आ, झुठा खँ ल्हाइगु थें जाःगु चाहिँ अधर्म थ्व संसारय् छु दु? भगवान बुद्धं छु धयाबिज्यात? मखु खँ ल्हाइपिन्सं याइ मखु पाप थ्व संसारय् छुं हे मरु। अय्‌जुयाः मखु खँ ल्हाइगु तसकं हे झीसं त्वःतेमाः। मखु खँ ल्हात, छगू मखु खँ ल्हात चाहिँ 10गू मखु खँ ल्हाये माल, उइत त्वःपीत, व 10गूइत हानं मखुइत त्वःपीत 30गू खँ ल्हाये माल। 30गू मखु खँ ल्हात, हानं चाहिँ 40गू मखु खँ ल्हाये माल। अय्‌जुयाः थ्व असत्य चिजय् ला खँय् पलाः थ्यूपिं मनूतय्‌सं ला खँय् वइगु पलाः झन झन भासय् जुइगु सिवाय् थाहां वये फइ मखु। भगवान बुद्ध अय् स्यनीम्ह, गुबलें चाहिँ हत्या हिंसा स्यनी मखुम्ह, गुबलें चाहिँ खुया कायेगु, मखु खँ ल्हायेगु, बांमलाःगु ज्या यायेगु, अकुशल यायेगु स्यनी मखुम्ह। अज्याःम्हय्‌सित ला खँय् सुं चाहिँ व्यक्ति गुपिं ला खँय् हत्या, हिंसा, मखु, असत्य, नाना थरीका जाल, जेल, षड्यन्त्रय् ला खँय् अल्झे जुयाच्वंपिनिगु हे अवतार धाल धायेवं झीसं अले पत्याः याइ ला? जुइ हे मखु, पत्याः यायेगु खँ हे मखु व, व सत्य खँ हे मखु ला। आ, थ्व खँ सिल ला, थ्व ज्ञान छपिसं खन धकाः धायेवं, आ, भगवान बुद्धयात सु छम्हय्‌सिया दूत धकाः धाइ का। आ, छपिन्त कने मास्ति वःगु का। दूत धाल धायेवं नं मखु का व। दूत धाइम्ह चाहिँ गज्याःम्ह? दूत धाइम्ह छपिनि सुयां मालिक दःसा जक दूत दइ का। आ, भगवान बुद्धया मालिक सु? गुम्ह झी सकसित थःम्हं थःत मालिक यायेत उपदेश कना बिज्यात। आ, अज्याःम्ह व्यक्तिया नं सुं मालिक दइ ला? दूत धाइम्ह चाहिँ सुं मालिक दु कारणं यानाः दूत जुया वये दु, दास थें जुल का व। आ, भगवान बुद्धं झीत स्यनातःगु शिक्षा ला खँय् झीत दास यायेगु शिक्षा गनं हे कनातःगु मरु। झीत अत्ता हि अत्तनो नाथो, छं मालिक छ हे नि। सय्‌कि, थुइकि, लुइकि। झी सुं मालिक जुइ फइ मखु, थःया मालिक थः हे जुइमाः धकाः स्यनीम्ह थ्व संसारय् गुरु सु दु धइगु खःसा व भगवान बुद्ध जक हे। मेपिन्सं ला भगवान बुद्धं जिगु हे पालि ब्वःब्यु, जि हे सर्वज्ञ खः, जिं हे दक्वं स्यू, जि हे खः, जिथाय् पलाय् त्वःतुलाय् छिपिं गन चाहिँ स्वर्गय् थ्यनी, यानि कि न्ह्यागुसां लगे सुगति प्राप्त जुइ। अझ भगवान बुद्धं जिगु पलाय्‌लय् ब्वःब्वः वा निर्वाण थ्यंकाबी धकाः नं धयादी। गुम्हं लाखे देवतापिन्त धायेबलय्, वा देवता, जिगु पाल भ्वपु, छन्त जिं निर्वाण यंके धाःसा फुम्ह, तर व सत्य मखु। अय्‌जूगु कारणं यानाः भगवान बुद्ध धकाः धइम्ह सुयां दूत मखु धइगु चिज नं थौं पक्क थन न्ह्यःने तये झासँ। उखुन्हु छकः जि कन्हय् धुन, न्यंपिन्सं नं न्यं न्यं जुइ। अनं लिपा भगवान बुद्धयात झीसं द्यःया दर्जाय् नं तये मज्यू। हे भगवान बुद्ध नं मेपिं द्यः थें, आः झीथाय् लाखे छःपिन्सं स्वया बिज्याहुँ, थनया गामय् स्वःसां नं ला भगवान बुद्धया चैत्य थन छगः जक हे दइका, अले सिन्हः तिकाः पुजा मयाः। झीसं मयाका थन बिहारय्। आः झीत स्यनातःगु गजबलय् भगवान बुद्धं नं सिन्हः तिकी, जाकि, कय्‌कि, मेपिं द्यःत थें हे व्यवहार यात। भगवान बुद्ध मेपिं द्यः थें च्वं ला छःपिन्त? का स्वसा, मूर्ति जक स्वया बिज्याहुँ। मेपिं देवतापिं भगवान बुद्धया मूर्ति जक स्वया बिज्याहुँ, अनं हे छःपिन्सं सीके फु। का गजबम्ह भगवान धाइ। भगवान बुद्धया शिर छकः जक स्वया बिज्याहुँ। मेपिं द्यः भगवान बुद्धया शिर जक स्वया, मिखा जक स्वया बिज्याहुँ। छःपिं मिखा गुलि गुलि थ्व गसि जुया वइ, उलि उलि शान्त जुइ वः, गुलि गुलि तःगः जुया वइ, क्रोधित जुया वइ। छःपिन्सं यक्षत, राक्षसत खं ला, इमिगु मिखा च्वये माल ला गन याना च्वइ। गुलि फाये फु, उलि फाइ का। तर भगवान बुद्धया गुलि क्वकाये फु, उलि क्वकाइ का। शान्त जुइ वः। झी जक ख्वाः खन स्व, तं प्याःबलय् छःपिं मिखा तःगः जुइ। तं क्वलातले मिखा शान्त जुइ। होला, खः कि मखु? छःपिं मिखा थें चिसिना तं पिकाये फु ला? थ्व चिगः याना। थें तःगः जुइ। व चाहिँ स्वभाव धर्म। अय्‌जूगु जुया भगवान बुद्धयात चाहिँ द्यः थें भाःपियाः छःपिन्सं पुजा यायेगु, द्यःयात थें तुं छःपिन्सं लाखे चाहिँ नाना थरीगु विधि विधान चाहिँ याये माःगु मरु। भगवान बुद्धं ला छु धया बिज्यात ले धकाः धाःबलय् भगवान बुद्धया जीवनकालय् हे भगवान बुद्ध स्वां ज्वनाः छु छु यानाः पुजा याःगु खः नि। तर भगवान बुद्धं छु धया बिज्यात ले धकाः धाःबलय् भगवान बुद्धयात छिमिसं उबलय् धात्थें पुजा सत्कार याःगु जुइ, गुबलय् भगवान बुद्धं कंगुपतिं उपदेश यात, छिमिसं थःगु जीवनय् धारण याइ, पालन याइ, व थें जाःगु भगवान बुद्धयात तःधंगु पुजा मरु हे। भगवान बुद्धयात पुजा यायेत छःपिं लाखे चाहिँ न्हिच्छि लाइन ज्वनाः, पुजाभः ज्वनाः, छु छु ज्वनाः व नं म्वाः। छेँय् ज्वनाः, खाताय् ज्वनाः, द्यनाः नं पुजा याये। गुलि जक अःपु का। भगवान बुद्धं कनाबिनातःगु शिक्षायात चाहिँ द्यनाः नं पालन याये ज्यू, दनाः नं पालन याये ज्यू, न्ह्याथनाः नं पालन याये ज्यू। अथे पालन यात धायेवं लाखे भगवान बुद्धया पुजा जुल। गनं चाहिँ तुति स्याक्क स्याक्क पहाड नं गये म्वाः, चिकुक चिकुक लखय् नं झुम्बु झुम्बु दुबी जुइ म्वाः, मिखाया पालुक धुपाय् च्याके नं म्वाः। गुलिखे गुलिखे प्वाः जक नयेमाःगु अन्न नं खेर वंक छाये नं म्वाः। भगवान बुद्धया शिक्षा कथं आचरण याये खत नं हे, व थें जाःगु तःधंगु पुजा मरु धकाः ला भगवान बुद्धं जीवनकालय् हे धयातःगु। अले चाहिँ आः झीसं लाखे थन बिहारय् धकाः धइगु ला, आः धूप नं च्याकी, हरेक चिज याइ। व धकाः धइगु छु ले धकाः धाःबलय् भगवान बुद्धयात मनं लुमंका काये दयेकेया निंतिं छगू हेतु जुरे यायेत जक व मत च्याकूगु। तर व मत च्याकी हे मात्रं छःपिं दुःखं मुक्त जुइगु चाहिँ मखु, भगवान बुद्धया लिक्क चाहिँ लाः वइ। व छगू चाहिँ छःपिन्सं चाहिँ सीके माल, थुइके माल। अय्‌जुया थौं छःपिन्सं लाखे सीका वने माःगु छु ले धकाः धाःबलय् भगवान बुद्ध अवतार नं मखु, दूत नं मखु, देवता नं मखु, वसपोल सु ले धकाः धाःबलय् सकल प्राणी, मनुष्य, देवतापिं नं गुरु, शास्ता। अय्‌जुया झीसं भगवान बुद्धयात ला शास्ता धकाः धायेमाः। सकस्यां गुरु का, सकस्यां। व छम्ह ल्यं पुल्यं दु धाय्‌क हे मदय्‌क गुरु। अय्‌जुया चाहिँ भगवान बुद्धयात सम्मा सम्बुद्ध मत्तुलं, थ्व संसारय् दुपिं गुलि नं ज्ञान बुद्ध धाःपिं छखे तयाः, भगवान बुद्ध छखे तयाः लना स्वयेगु खःसा भगवान बुद्धया 16बःया छबः नं दइ मखु। व दक्व हे, दक्व हे। अले गुणसागरन्तं, भन्ते न्ह्याबलें नं, न्ह्याबलें नं ब्वनाच्वना, नमामि बुद्धं गुणसागरन्तं। भगवान बुद्ध धइगु चाहिँ गुणसागर हं वसपोल। थुलि गुण दु ला कि उलि गुण दु, थ्व संसारय् गुलि नं गुणत छथाय् तःसां नं, भगवान बुद्धया गुण छथाय् तःसां नं 16बःया छबः नं दइ मखु। अय्‌जुयाः भगवान बुद्धके मरु गुण छु दु लय् धकाः माला स्वःसा छत्वाः हे लुइ मखु। गुलि नं छःपिन्सं थ्व संसारय् गज्याः गज्याःपिं गुण दुपिं मनू दु नि, गज्याः गज्याःपिं गुण दुपिं देवतापिं दु नि, गज्याः गज्याःपिं लाखे चाहिँ गुणं जाःपिं चाहिँ ब्रह्मापिं दु नि। इमिके दुगु गुण सकतां हे परिपूर्ण जुइक भगवान बुद्धके गुण दु। अय्‌जुयाः वसपोलयात लाखे बुद्ध धायेगु कारण व। मखुसा ला भगवान बुद्ध नं छम्ह देवतापिं थें, छम्ह ब्रह्मापिं थें जक धाइ। अय्‌जुयाः भगवान बुद्धयात पुजा यात धकाः धाइबलय् वसपोल सर्वज्ञ जुया बिज्याये धुंकूम्ह जुया, सर्वगुण सम्पन्न जुया बिज्याये धुंकूम्ह जुया, वसपोलयागु शरणय् वल धायेवं छःपिनिगु जीवन परिपूर्ण जुइगु। मेथाय् वन धायेवं, उके छथाय् वन धायेवं, हानं मेगु प्राप्त यायेमाल धायेवं मेम्हय्‌सिके शरणय् वनेमाल का। हानं व नं प्राप्त जुल धायेवं लाखे हानं मेगु प्राप्त यायेत मेम्हय्‌सिके शरणय् वनेमाल। तर भगवान बुद्धयागु शरणय् वन धायेवं लाखे छःपिनिगु जीवनय् परिपूर्ण जुइक गुण जाय्‌का काये दुगु जू जुया भगवान बुद्ध धकाः धइगु लाखे शुद्ध, परिशुद्ध, विशुद्ध, परिपूर्ण, सम्पूर्ण हं। व छःपिन्सं सीका कायेमाल। आः भन्ते जुयाः धयाच्वंगु ला, थःगु भगवानयागु चाहिँ आः बढाइ चढाइ यानाः धाल जुइ धकाः छःपिनि मतिइ वःसा छःपिन्सं लाखे ध्यान भावना छकः अभ्यास याये बहःजू। ध्यान भावना यात धायेवं छःपिन्सं, ए, भन्ते धाःगु खँ ला जिं न्हाय्‌पनं जक न्यनेमाःगु मखु खनी, थःम्हं हे अनुभव यानाः काये दुगु खनी धकाः ला छःपिन्सं सिया वइ जू, थुया वइ। आः व भन्तेपिन्सं चाहिँ अनुभव याये धुंकाः, अय्‌जुयाः ला संसिं चान्चिना छेँछिं त्वःतिताः बाःमांपिं त्याग यानाः थथे वये फु, नर्स गनं वये फइ? नर्स फइ मखु छःपिं, थाकु। अय्‌जूगु कारणं यानाः भगवान बुद्धयागु ज्ञान धकाः धइगु लाखे चतुरार्य सत्य ज्ञान उथुल। आः छःपिन्सं लाखे गुलि नं धर्म कर्म याःसां नं ज्ञान लाभ यानाः काये फयेमा धकाः धायेव हे जिं चतुरार्य सत्ययात, ज्ञानयात थुइका काये फयेमा धकाः मतिइ तयेमाल। हला? आः भगवान बुद्धयागु दर्शन धकाः धइगु लाखे खंका कायेमाःगु धकाः धइगु हे अनित्य, दुःख, अनात्मा का। अनित्य, दुःख, अनात्मा धकाः धइगुयात भगवान बुद्धं त्रिलक्षण धकाः धयातःगु दु का। त्रिलक्षण खंका कायेगु। हला? अनं लिपा चाहिँ थ्व बुद्ध शासनय् छःपिन्सं लाखे प्रणाह याना छ्वयेमाःगु, यानि कि मदय्‌का छ्वयेमाःगु धइगु नं स्वतया दु का। व धइगु हे छु लय् धाःबलय् लोभ, द्वेष, मोह धइम्ह खिति, अरि, यानि कि शत्रुयात मदय्‌का छ्वयेगु का। सुइत मदय्‌का छ्वयेगु धाःबलय् लोभ, द्वेष, मोहयात। अले बुद्ध शासनय् दुहां वयाः झीसं लाखे यायेमाःगु ज्या, कर्तव्य धर्म धकाः धइगु हे दान यायेगु, शील कायेगु, ध्यान भावना यायेगु। छःपिन्सं दान यायेगु धाःबलय् थ्व हे चाहिँ खाना नयेगु, त्वनेगु, ध्यबा धिबा जक दान यायेगु धकाः मतिइ तइ। अथे जक मखु का हला। थ्व बुद्ध शासनय् दान यायेगु धइगु शरीरं दान यायेगु, म्हुतुं दान यायेगु, धनं दान यायेगु, तनं दान यायेगु धकाः झीसं लाखे न्ह्यागु प्रकारं छःपिन्सं फुचाःगु कथं दान याये ज्यू। धन दुपिन्सं धनं दान याइ, मखु ला? अनं लिपा लाखे गुलिसें गुलिसें शरीरं दान याये फुपिन्सं श्रम दान याइ, गुलिसें अंग प्रत्यंगया दान याइ, गुलिसें लाखे मनोदान धकाः मनं मनंसां दान यानाच्वनी। मनोदान याये धइगु छःपिनि मैत्री भावना पुण्यानुमोदन यात चाहिँ मनोदान धकाः धाइ। व धाःगु हे छु? सकसिया जय जुइमा, भिं जुइमा, सकसिया कल्याण जुइमा धकाः मनं आशिका यानाः झीसं सकसित उपकार यानाच्वनेगुयात लाखे मनोदान धकाः धाइ। आः व ला याये फु नि छःपिन्सं, मफु ला? अय्‌जुयाः लाखे धनं फःसा धनं, मनं फःसा मनं, तनं फःसा तनं झीसं लाखे परहित उपकार जुइगु उद्देश्य लक्ष्य तयाः यायेगु त्यागयात हे दान धकाः धाः। अनं लिपा झीसं शील पालन यायेमाः धकाः धाःगु हे छु लय् धकाः धाःबलय् जिगु शरीर वचन मनं गु कर्म जूवनीगु खः, व कर्मपाखें पर हित उपकार जुइमा, पर दुःख कष्ट गुबलें हे मजुइमा धकाः छःपिन्सं नीति नियम कथं पालन यायेगुयात शील धकाः धाइ। अनं लिपा भावना धकाः धइगु छु लय् धकाः धाःबलय् थःगु मनय् गुलि नं दयाच्वंगु लोभ, द्वेष, मोहयात मदय्‌काः अनित्य दुःख अनात्मायात खंकाः थ्व मनयात शुद्ध यायेगु पवित्र यायेगु, मनयात परिशुद्ध यानाः, विशुद्ध यानाः यंकीगु अभ्यासयात हे ध्यान भावना धाइगु। आः थुलि सिल धायेवं ला हे, ए, बुद्ध शासनय् यायेमाःगु ज्या चाहिँ थ्व खनी धकाः छपिन्सं सिल धकाः धायेवं ला हे, अले छपिन्सं ला हे मनू जुयाः प्राप्त याना हे वनेमाःगु ज्ञान, बुद्धि, विवेक धकाः धइगु ला हे, दुःखं मुक्त जुया वनीगु पति मार्ग, फल, निर्वाण धकाः धइगु ला हे सम्पत्तियात छपिन्सं प्राप्त याना वने फइ। अले झीगु चाहिँ मनुष्य जीवन चाहिँ उबलय् तिनि सार जुइ हं, गुबलय् छपिन्सं ला हे मार्गफल प्राप्त याना काइ, उबलय् जक छपिनिगु जीवन सार जुइ। मखुसा छपिनिगु सार जुइ मखु का। थ्व नयेगु त्वनेगु, आः झी ला खं नं नयेगु त्वनेगु हालेगु, न्यासि च्वना जुइगु, थज्याःगु धइगु ला झीसं गुलि याना वये धुन, गुलि याना वये धुन। छपिनि स्वयेबलय् आः छपिनि ल्वःमना वन, छपिनि जीवनय् चाहिँ फुना वन, मखु ला? आः थ्व झीसं चाहिँ लुमंके मफुगु कारणं यानाः मानौं कि थ्व हे जीवनय् जक हे जिं चाहिँ मोज यानागु थें च्वंक छपिनि भाःपिया च्वंक। अथे ला झीसं जिन्दगी गुलि याना वये धुन, गुलि याना वये धुन। अझ ला झीपिं न्ह्यल मचा। आः झी मनू जुयाः यायेमाःगु ज्या छकः याना वने म्वाःल। अले जक छपिनिगु जीवन सार जुल का, मखुसा ला चुया घाँय् बुइ थें तुं बुल्ल मन्त सित्त, बुल्ल मन्त सित्त अथे जुल धइगु खःसा भगवान बुद्धं ला हे थ्व हे जीवनय् मोज मस्ती याना जक च्वनेगु खःसा, नां दय्का च्वनेगु, थःगु चाहिँ ऐश्वर्य जक दय्का च्वनेगु खःसा वसपोलं छु जक याये मफु। वसपोलके नां मरु ला, दां मरु ला, वसपोलयागु ऐश्वर्य मरु ला, राजकुमार खः, अन चाहिँ चक्रवर्ती जुजु जुइम्ह खः। लक्षणत ला चाहिँ 32ता लक्षणं युक्त जूम्ह, गुलि जक रूप दुम्ह खः। धात्थें अय्‌गुलिं धात्थें यागु सुख दुगु खःसा ला वसपोल भगवान बुद्धं रूपयात अझ बांलाकेगु कुतः याः जुइगु जुइ, धनयात अझ कमय् यायेगु कुतः याः जुइगु जुइ, ऐश्वर्ययात अझ बढे यायेगु कुतः याः वनीगु जुइ। तर भगवान बुद्धं सीका बिज्यात। चार असंख्य 1 लाख तक चाहिँ जन्म जन्मान्तरय् उलिमछि जन्म कया वयाः नं थ्व धन रूप, थ्व चाहिँ ऐश्वर्यलय् धात्थें यागु सुख मरु नि धकाः सियाः ला वसपोलं छु यानाः खैफाय् थें त्याग यानाः वं। मखुसा छपिन्सं चाहिँ उलिमछि धन छाय् त्याग याना वने माः, जुजु जुइ दुम्ह, चक्रवर्ती हे जुजु जुइम्ह व्यक्ति छाय् त्याग याना वने माः? धात्थें अय्‌गुलिं धात्थें यागु सुख दुगु खःसा वसपोलं त्याग याये म्वाःगु खः। तर वसपोलं धात्थें यागु सुख थज्याःगुलिं मरु खनी, जिं गुलि जक जीवनय् भोग याना वये धुन, वये धुन। थ्व ला दक्व हे भ्रम जक खनी। थ्व ला चाहिँ जिमित मारं त्वःबियातःगु, मारयागु संसारय् जक लाकातयेगु पति थ्व चाहिँ ज्याखँ खनी। जितः ला हे मारं चार असंख्य 1 लाख कल्प तक थज्याःगुलिं ला चाहिँ लाका हे तःगु खनी, लाका हे तःगु खनी। आः जिं व मारयात खन, आः जिं व मारयात त्याके धकाः ला वसपोलं ला हे गुगु चार असंख्य 1 लाख कल्प तक जन्म कयाः धन, सम्पत्ति, रूप, ऐश्वर्य गुलि नं सुख भोग यानागु खः, व सुख धकाः धइगु ला निर्वाणया सुखय् न्ह्यःने ला व चाहिँ सागरय् चाहिँ एक थोपा लः नं, लः बराबर नं मरु। अज्याःगु सुख झीपिं तापाका च्वंपिं का। क्षणिक क्षणिक सुखय् लागि भुले जुयाः महान सुखयात तापाका च्वंपिं का झीपिं। भगवान बुद्धं अथे हे धाइगु का, छपिन्त पाय्‌छि जू ला मजू ला नं। ए, खइ ला भन्ते थथे च्वंक धकाः धाःसा छपिं छकः ध्यान ज्वना बिज्याहुँ रे। थ्व न्ह्याक्व हे छपिन्त व्याख्या याःसां नं थुकिया खँयात ला हे तुंगे याये फइ मखु। व्याख्या न्ह्याक्व याःसां तुंगे याये फइ मखु। अय्‌जुयाः तुंगे जुइगु गुबलय् धकाः धाःबलय् थःम्हं हे अभ्यास यानाः खनीगु अवस्थाय्, छपिन्सं ला हे थःम्हं हे खनीबलय् ला तुंगे जुल मखु ला। ए, खः का खनी, थथे हे खनी धकाः ला हे छपिन्सं सीका काइ। अय्‌जुयाः भन्ते न्ह्याबलें नं चाहिँ ध्यान भावनायात चाहिँ जोड बियाच्वनीगु खः। ध्यान भावना मयाकं वइगु गु श्रद्धा खः, व नं स्थिर मरु। बाखं न्यनाः जक वःगु श्रद्धा धकाः धइगु ला हे थौं दइ, कन्हय् मदये फु। अय्‌जुयाः ला हे थ्व बाखं बिखं न्यनाच्वनीपिं जक उपासक उपासिकापिं जुयाच्वन धायेवं ला हे व पूवनी मखु इपिं। बाखंयात न्यनेमाः माःगु जुल। व न्यथें तुं मनय् तयाः, मनय् तःथें तुं झीसं ध्यान भावना अभ्यास यायेमाः। अले जक अकय् पति सार दइ, मखु ला धइगु खःसा द्यतं द्यतं जक झीसं लाखें सीगु अवस्थाय् भगवान बुद्धं छगू उपमा बियातःगु दु का। लखय् झीसं सिमा हः कुतुं वइगु टाइमय् लखय् लात, यानि कि समुद्रय् धायेगु, समुद्रय् लिक्कसं हे धायेगु छम्ह सिमा दु धायेगु। समुद्रय् लिक्क दु या पुखुली लिक्क दु, खुसि लिक्क दु, व सिमा हः कुतुं वल धइगु खःसा व सिमा हः चाहिँ हल्का जूगु कारणं यानाः वं लाखें व चाहिँ पुखू हे जुइमा, खुसि हे जुइमा, समुद्र हे जुइमा, लखय् व लात धइगु खःसा वं व समुद्रया चाहिँ सतह सतह जक थी फइ। दुने गहिरय् जुयाः व हः दुहां वने फइ मखु। तर चाहिँ छगः ल्ह्वंचा लाखें व लखय् झीसं तल, यानि कुर्कल धइगु खःसा व ल्ह्वं धइम्ह पति चाहिँ उइके गह्रंगु, उइके चाहिँ झ्यातुस्तं पन दु जुयाः व ल्ह्वं चाहिँ व लखय् सुरुरुरु क्वहां वनाः गन तक क्वय् बँ थी मखु, अन तक हे क्वहां वनाः वं चाहिँ व समुद्रयात लाखें नापय् याये फु। अय्‌जुयाः झी धर्म यायेबलय् नं थ्व चाहिँ हल्का रूपं धर्म यात धइगु खःसा व हः नं पातं व लःयात थियाः, ओहो, जिं ला समुद्र हे दक्व थियागु खः धकाः लाखें भतिचा जक सीकाः दक्व समुद्रया ज्ञान काये मफु थें तुं झीपिं नं हल्का रूपं जक धर्म याना जुल धइगु खःसा व हः थें तुं हे जुइ। झीपिं नं ल्ह्वं थें तुं चाहिँ गम्भीर जुइमाःगु, गह्रंगु जुइमाःगु, क्वातुसे च्वनेमाःगु। अले जक झीपिं लखय् दुहां वनाः अले झीसं धात्थेंयागु पति समुद्रयात नापय् याये फइ थें तुं झीसं नं धर्मयात नापय् याये फइ। आः झीपिं गथे च्वनाच्वंपिं धर्म याःपिं हल्का छाँगं हल्कापिं मनूतय्‌सं प्राप्त याइ नं हल्कागु चिज प्राप्त याइ। अले सन्तोष दइ मखु। अले सन्तोष मन्त धायेवं लाखें अले हानं हानं चाहिँ अभ्यास यायेगु उइके श्रद्धा वइ मखु। सन्तोष हे मरु, सन्तोष मन्त धायेवं सुख दइ मखु, आः सुख मरु ज्या ला याइ हे मखु। छाय् झीपिं मनूत सुख यःपिं, आः सुख हे मरु, हे मज्यू का थ्व धकाः लाखें हल्का छातं कायेगु स्वभाव याइ। अय्‌जुयाः भगवान बुद्धं लाखें छपिन्त स्यनातःगु कनातःगु कथं लाखें निगू गाथा, निगू लाइन थ्व बुद्ध शासनत व्याख्या यानातःगु दु। सब्ब पापस्स अकरणं कुसलस्स उपसम्पदा सचित्त परियोदपनं एतं बुद्धानुशासनं। भगवान बुद्धया शासन धइगु छु धाःबलय् सब्ब पापस्स अकरणं, पाप धकाः धइगु छता नं याये मते हं थ्व संसारय्। चाहे चिरं जुइमा, तःरं जुइमा, ए, थ्व छता यानाः जितः छु जुइ धकाः मधासे चिचिधंच्वंनिसें कयाः ततःधं पाप धकाः धइगु छुं हे मयायेगु, गन गन शरीरं, वचनं, मनं। अले कुशलस्स उपसम्पदा धकाः धइगु कुशल धर्मत, भिंगु ज्या धकाः धइगु चिचधंच्वंनिसें कयाः ततःधंगु गुलि नं दु थ्व संसारय् थःगु क्षमतां भ्याये जक हे या। अनं लिपा चाहिँ कुशल यायेगु, अकुशल मयायेगु, यानि कि पाप मयायेगु, धर्म यायेगु जक बुद्ध शासन खः ला धाःबलय् व शासन धइगु न्ह्याथाय् दइ। तर भगवान बुद्धं अके छगू छु विशेषगु धयातःगु ला धकाः धाःबलय् सचित्त परियोदपन, थ्व नुगःयात सफा नं या नि। नुगःयात नं सफा या। छपिन्सं पाप यात धकाः धइगु खःसा छपिन्त दुःख वइगु जुल। धर्म यात धइगु खःसा छपिन्त सुख जक दइगु जुल का। तर थःगु नुगः सफा जुइ धइगु मरु का। सुख दुपिं मनूतय् नं ला नुगः बांमलाः नि। धन दुपिं मनूतय् नं नुगः बांमलाः, रूप दुपिं मनूतय् नं नुगः बांमलाः। नुगः हे बांमलाः धकाः धायेवं लाखें चाहिँ व धनया नं छुं हे भ्यालु मदयावनी, रूपया नं भ्यालु मदयावनी। अय्‌जुयाः लाखें भगवान बुद्धं सचित्त परियोदपनं धाःगु हे थ्व नुगःयात थुलि सफा या, थुलि सफा या, पवित्र या, शुद्ध या। थ्व नुगः गुबलय् तक यचुइ मखु, उबलय् तक व मनूया छुं हे भर मरु। उइके दु दांया नं भर मरु, रूपया नं भर मरु, उइके दु ज्ञानया नं भर मरु, मन शुद्ध मजूपिं मनूतय्‌पिं न्ह्याबलें हे फारफुरि फु। अय्‌जुयाः मन हे शुद्ध यायेमाः धकाः धाः। व मन शुद्ध यायेमाः, छपिं पाप मयायेत धकाः धाःबलय् शरीर वचनं मयायेगु पाप जुल। धर्म याःसां नं थ्व हे शरीर वचनं मनं यायेगु जुल। तर मनयात शुद्ध यायेत भगवान बुद्धं महासतिपट्ठान सूत्र देशना यानाबिज्यानातःगु दु, ध्यान भावना यायेगु। ध्यान मच्वंक छपिनिगु चाहिँ मन शुद्ध जुइ हे मखु। अय्‌जुयाः मन शुद्ध यायेगु मुख्यगु खः धयागु खःसा छपिन्सं चाहिँ भगवान बुद्धं कनाबिज्यानातःगु ध्यान भावनायात अभ्यास यायेमाः। व मयाकं गाये मगाः। थ्व बाखं न्यनेगु, थ्व शील पालन यायेगु, थ्व दान यायेगु धकाः धइगु हे थ्व ध्यान भावनायात आधार खः। ध्यान जक मुख्य खःसा जि ध्यान जक याये धकाः च्वं वन धयागु खःसां नं दान याये मफुपिं, शील पालन याये मफुपिन्सं ध्यान जिन्दगीभर याःसां नं ध्यानय् चाहिँ ज्ञान प्राप्त याये फइ मखु। अय्‌जुयाः दान शील धकाः धइगु नं ध्यान भावनाया आधार खः धकाः फुचाःगु कथं झीसं दान यायेगु, शील कायेगु, अले ध्यान भावनायात चाहिँ मुख्य रूपं कयाः अभ्यास यायेगु। अय्‌जुयाः छपिन्त चाहिँ बाखं कनाच्वनेबलय् भन्ते नं छगू ध्यान केन्द्र दय्‌केमानि धकाः भन्ते लगय् जुयाच्वन, यक्वं वर्ष दत। आः झी चाहिँ उपासक उपासिकापिनिगु हे छगू कथं चाहिँ आधार भरोसा नं माःगु। हानं ध्यान तयेगु नं उपासक उपासिकापिन्त हे विशेषं जोर बियाः तये माःगु जू जुया लगे भगवान बुद्धयागु थ्व पवित्रगु, शुद्धगु, निर्मल विमलगु थज्याःगु धर्मय् लगे धात्थें मनूतय्‌त चाहिँ अभ्यास याकेया निंतिं धकाः लगे झीपिं ध्यान भावना शिविर काः वःसां नं 10 दिन शिविर काः वल धयागु खःसा 3 दिन तक थ्योरी धकाः गुयात बुद्ध शासनय् परियति धकाः धाइ। थ्योरी धकाः धइगु पहिला सय्‌केमाः, सीकेमाः। अले सय्‌काः सीकाः अले तिनि अभ्यास यायेमाः। आः थन झीथाय् लगे चाहिँ ध्यान भावना अज्याःगु चाहिँ भतिचा कम जुयाच्वंगु दु। मखु ला, भन्तेपिं च्वनेबलय् नं छकलं हे चाहिँ यक्वैचोटि चाहिँ अभ्यास यायेमाः। व हे चाहिँ ध्यान निर्देशन छकूचा झीत दइ, थथे या, अथे या धकाः दइ, व नं छगू ला चाहिँ परियति हे खःसां नं भतिचा मगाः थें च्वनाः झीसं आः ध्यान तयेगु, झीसं ध्यान शिविर यायेगु धकाः धइगु लगे निता हे झीसं सय्‌केगु। पहिला छकः ध्यान धयागु थ्व, ध्यानय् थथे यानाः च्वनेमाः, थथे वन धयागु खःसा थन लाइ, अन लाइ धकाः पहिला छकः दक्व हे स्यने धुंकाः तिनि अले वइत ध्यान तयेगु। गथे म्याप दुपिं मनूत न्ह्याथाय् वनेमाःसां वने फइथें तुं, अले व अथे सय्‌के फत धायेवं अले ध्यान च्वने फइ। आः छपिन्त का ध्यान च्वँ धाल, ध्यान तल। अले च्वन। आः ध्यान धइगु धकाः धइगु चिज झीपिं हानं गुबलें वने मनंगु, गुबलें हे च्वने मनंगु नि झीत ला सिया सी मखु। अले अके झीपिं अभ्यास याये माःबलय् झी ला वा कुँ छिना छिना चःतिया भुसु भुसु वय्‌काः उस्या थुस्या मदय्‌काः झीत थाकुसे च्वनी। अले गुलिं गुलिं मनूत ला ध्यान च्वने वनावःपिं ला थारा नया वय्‌काः मां ला बा न्हापा च्वनी, जि ला आवं हे ध्यान धइगु च्वनी हे मखु, जिन्दगीभर हे च्वनी मखु। जि थः नं न्हापा चाहिँ ल्याय्‌म्हबलय् ध्यान च्वंबलय् थुलि स्याः कि थुलि स्याः बाप्पा, अले चाहिँ झीत स्यात लायेगु चाहिँ छु जुइ, थः यःपिं मनूत दइ। जस्तै झी परिवारय् मां दइ, बाः दइ, दाजु किजा दइ। थःत व स्याः खनाः लगे थः जक ध्यान च्वने म्वाःमदीगु मखु कि, थः यःपिं, थः परिवारपिं ध्यान च्वनी धकाः तक हे ग्याः। ए, जि मांपिं ध्यान च्वन ला अथे हे स्याइ वइत, ए, दुःख बी म्वाःमदु नि। आः किजापिं दाजुपिं नं जि नं छकः ध्यान च्वं ला धाःसा, ए, च्वने मत्यः नि। थुलि स्याइगु छं सी हे मखु रे, छाय् धाःसा इमित दुःख जुइ थःम्हं सह याये मफुत। झीत लगे चाहिँ तसकं न्हापा न्हापा आखः स्यनीबलय् सरपिन्सं दात जक दाये स्यनी नि झीत। झीत नं गुलि जक दाये धुंकाः व सरपिन्सं छुं हे याये मज्यू, दात जक हे दायु, दात जक हे दायु। जि ला मतिइ व थ्व सरपिं बुद्धि हे मगाः बा, जिमित स्यनीम्ह। छु खः दायेमाः, वं दाःबलय् जितः वःगु जूसा का दाःगु अर्थ दु। दाया, दाये स्यनी नि। तर आः अथे मखु नि, स्याः वल नि। हे, दाये मज्यू इमित, मेकथं स्यनेमाः धकाः स्याः वल। अले भन्ते नं टिचिङ याना वये धुंकूम्ह जुयाः, जिं ला उबलय् व जितः सरपिन्सं दाःबलय् दाय्‌का च्वनेमाल। सर नाप ल्वाये मज्यू। अले मतिइ, जि चाहिँ जिन्दगी टिचर जुल धइगु खःसा विद्यार्थीत छथुं हे दाये मखु। मधासे स्यनीगु, इमित गथे यानाः थुइकेमाः धयाः छकः ला स्यनाबी माल बा, थ्व सरपिन्सं ला गुलिसित दाइ, छुं मिले होमवर्क मदु धाल नं दाइ, छुं धाये मफुत नं दाइ, धाःसा दाइ। तसकं हे व चाहिँ लाडय् याःगु पति चाहिँ व न्हापा न्हापाया शिक्षात, तर आः ला यक्व थुइ धुंकल। व थें तुं आः झी ध्यानय् नं चाहिँ आः च्वनेगु जक मखु, आः ला यक्व चाहिँ झीसं ला हे हरेक किसिमं सय्‌का सीका वये माःगु जूगु जुयाः झीसं ध्यान केन्द्र दय्‌केगुलिइ चाहिँ थुकिसिमं यायेगु धकाः छपिन्त कनागु। ताकि मनूतय्‌सं ला हे थौंकन्हय्‌पिं मनूतय्‌के चाहिँ यक्व समय मदु। छन्हु जक समय ज्वना वःसां नं वं यक्व ज्वना वने फयेमा। न्हापा न्हापापिन्सं थें समय मदु नि आःपिन्के। आः थौं हे चाहिँ शनिबार छन्हु जूसां हे झीपिं गुलि लाका वःपिं झी, भन्ते ला हानं न्हिच्छि नं तयेमानि धाः, भोजन भिजन नये ल्याहां वने दस गुलि ज्यू धयाः मतिइ वःपिं नं दयेफु। तर अथे चाहिँ तये मते। थौंया छन्हु चाहिँ तर ब्याहा हे। थनं लिपा झी चाहिँ आः थन परिचयात्मक कार्यक्रम जुयाः झी ला हे 21 गतेया चाहिँ कार्यक्रम छगू चाहिँ झी थन चाहिँ छपिन्त जिं धाये हले झी चाहिँ अन चाहिँ छु लय् धकाः धाःबलय् धर्मदेशना यानाः झी बाखं न्यनाच्वंपिं गुलिसिनं नं थःगु अनुभव नं अन मञ्चय् छकः नं धायेमाःगु दु। मखु ला? अय्‌जुयाः थन नवाये सःपिं, भचा भचा नवाये सःपिं नं माल। थय्‌क स्वयेबलय् सुनां सुनां पइ, आः सुनां सुनां याये, फर्स्ट ला झन् छम्ह एनाउन्सर याइम्ह नं माःगु दु। थन हे वइ ला धकाः च्वनागु खः, आः मवल धायेबलय् छु याये, थःम्हं याये मजिल। अय्‌जुयाः ला हे अन हरेक चिज चाहिँ मालाच्वनीगु जूगु जुयाः थन झी हे बाखं न्यनाच्वंपिं सुं दःसा चाहिँ व चिजत याःसा पाय्‌छि जुइ, कार्यक्रम किर्यक्रम दय्‌केदी का। अनं लिपा ला हे आः झी थन ध्यान केन्द्रय्, झी चाहिँ निर्माण यानाच्वनागु ध्यान केन्द्रय् ला हे चाहिँ यक्वस्यां उपासक उपासिकापिन्सं ला हे चाहिँ न्हापा न्हापा नं ग्वाहालि यानातःगु दु। आः नं चाहिँ यक्व उपासक उपासिका दु, बाखं कंगु जुयाः दु, ध्यान केन्द्र दय्‌के धाःबलय् झी उपासक उपासिकापिन्के ला यक्व हे श्रद्धा दु। गुलिस्यां यक्व चाहिँ ध्यान केन्द्रय् चाहिँ भन्ते ध्यान केन्द्र छगू दय्‌के माल, दय्‌के माल, यक्वस्यां ग्वाहालि याः वल। आः व ग्वाहालि याः वःपिं उपासकपिन्त ला यक्व यक्व साधुवाद। अय्‌जुयाः ला हे व ग्वाहालि याइपिन्त ला हे अन हे छगू कार्यक्रम हे झीसं ला हे आः न्हापां हे व जग्गा दान बियातःम्ह नासें कयाः झीसं छकः सम्मान यायेमानि धाधां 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 लिपा मलात। अय्‌जुयाः व हे चाहिँ सभाय् ला हे झीसं ग्वाहालि याःपिं व्यक्तिपिं सकसित नं ला हे चाहिँ अन हे झीसं सम्मान यायेगु छगू नं कार्यक्रम तयागु दु। छाय्‌धाःसा झी मंगलसूत्रय् नं झीसं पूजा च पूजनीयानां एतं मंगलमुत्तमम्। पुजा याये बहःजूपिं, आदर गौरव तये बहःजूपिं, प्रशंसा याये बहःजूपिं, सम्मान याये बहःजूपिन्त धकाः धइगु इमिगु हे मिखां खंक, इमिसं हे अनुभव याये दय्‌क, इलय् हे इमित मान सम्मान यानातयेमाः, यानातयेमाः भगवान बुद्धं। झीपिं ला गुबलें गुबलें सी धुंकाः, मरे धुंकाः सम्मान यानाः छुं अर्थ मरु। अय्‌जुयाः ला हे दादापिन्त ला हे उ किसिमं सम्मान यायेगु कार्यक्रम नं झीसं तयातयागु दु। उकिया विषयलय् नं झी चाहिँ छकः जा खँ ल्हायेमानिगु जूगु जुयाः झी उपासकपिं चाहिँ आः झी मैत्री भोज धुंकाः लिपा चाहिँ छुं ई फ्रेस जुइ धुंकाः झी चाहिँ उखे थुखे मिले यानाः व कार्यक्रम छगू नं दय्‌केमानि, मखु ला? अनं लिपा चाहिँ अले झीपिं अन्तिमय् थ्व खँ गुलि नं झीसं न्यना, अन्तिमय् छकः भन्तें ला हे छपिन्त ध्यान च्वनेगु तरिका छपिन्सं छकः अनुभव याना बिज्याहुँ। जिं चाहिँ छपिन्त चाहिँ उखें धायेगु मखु कि छकः ध्यान च्वना बिज्याहुँ। छपिन्सं 1 घण्टा, 2 घण्टा, छन्हु निन्हु गुलि चाहिँ छकः छपिन्सं चाहिँ, का छकः विमल भन्ते गथे यानाः ध्यान तइ छकः स्वये स्वये का धकाः परीक्षण भन्तेत परीक्षण याना स्वयेसां हे स्वः वा। उखुन्हु छम्ह ला परीक्षण याना हे स्वः थें च्वं, छम्ह ला भन्ते लिसे ध्यान च्वने माल ला का ला का, गनं याना वं ध्यान च्वंसा जि च्वने का, का, जिं चाहिँ न्यंके माः न्यंका बिने। भन्ते लिसे जि ला आमने सामने च्वने माः धकाः ला छम्ह चाहिँ मनू वयाः का, का वा सवा छन्त जि आमने सामने ध्यान तये का वा धकाः चाहिँ धाल, अय्‌या, निम्ह जक हे। अब उइ थःगु इच्छा जुइ, मखु ला? बिचरा उइ नं ला हे चाहिँ, उइ छु छु दु जुइ का, उइ थःगु हे तरिका दु जुइ, भन्ते लिसे चाहिँ अनि आमने सामने नै बस्नुपर्ने तपाईँको नि, तपाईँको भाइब्रेसन लिनुपर्छ, व भाइब्रेसन काये माः। न्ह्यःने च्वने ला, वइत भाइब्रेसन वइ जुइ, अले व कायेत जुइ का, छु आः इमि थःगु हे। तर अथे ला मखु, अथे जुल ला भगवान बुद्धके च्वंसां जिल। मखु ला, स्वयम्भुइ वना च्वंसां जिल। च्वने ला न्ह्याथाय् नं ज्यू। आः मनूत धइपिं आः थरी थरीका दइगु जूगु कारणं यानाः झीसं ध्यान तयेगु अवस्थाय् लखे, विशेषं लखे झी चाहिँ महासी स्याडो, झी चाहिँ बर्मायाम्ह अरहन्त भन्ते का। छपिं नं बर्माय् मवःनिसा जिं छपिन्त बर्माय् वनाः क्यना नं हे महासी स्याडोया पति चाहिँ छौ छौ क्वथा आःतकं न्हापा गथे खः अथे तयातःगु दु। वसपोलयागु चाहिँ स्ट्याच्यु तयातःगु ला, व छौ चाहिँ मूर्ति तयातःगु ला आःतक न्वः हे। ठ्याक्क वनाः झीपिं ला झ्वास्सय् झस्के जुइगु का। उलि तक तयातःगु दु मखु ला। वसपोल महासी स्याडो नं हे खः थ्व संसारभरि चाहिँ थ्व विपश्यना ध्यान भावनायात प्रचार याना बिज्याःगु। गु प्रचार याःबलय् वसपोल इङ्ग्लिस भाय् मसःगु कारणं यानाः छौ चाहिँ तसकं सौभाग्य विषय झी नेपालय् चाहिँ सातौं संघनायक झी हे गुरुवर ज्ञानपुण्यक महास्थविर भन्ते, वसपोल भन्ते चाहिँ इङ्ग्लिसय् तसकं बांलाः ला, मखु ला, इङ्ल्यान्डय् हे च्वना बिज्याःगु जूगु जुयाः वसपोलया चाहिँ इङ्ग्लिस भाय् तसकं हे प्र्याक्टिस दु का। अले महासी स्याडोया ध्यान भावना संसारभरि प्रचार याःम्ह झी ज्ञानपुण्यक भन्ते। तर जितः चाहिँ थज्याःगु दुःख लगे जू ला कि, थज्याःगु छौ दुःख लगे जू कि, ज्ञानपुण्यक भन्ते थें जाःम्ह ध्यान गुरुयात नेपालय् च्वंपिं मनूतय्सं म्हाया मसीक वसपोल मरयावन माल। पार का। गुलि घाटा, गुलि घाटा, व झीसं हे स्यू का, व मेपिन्सं सी मखु का। छपिन्सं वसपोलयागु चाहिँ शिविरय् च्वना बिज्याःपिन्सं लखे वसपोलं बाखं कनीबलय् व चाहिँ थःम्हं थुइक फुपिन्सं स्यू का। गुलि वसपोलं व बाखं कंबलय् आः छपिन्त ला गथे मस्यू, भन्तेत ला सुनां ठ्याक्क बाखं कनीबलय् चाहिँ वं गुलि चाहिँ व धर्मय् दुहां वनाः वं साला कयाहल धइगु व स्यू का झीसं लखे। अब स्यूपिन्सं, झी उपासकपिन्सं स्यू। अय् जुयाः लखे छपिं बर्माय् जूसा झी थथे च्वनाच्वंपिं उपासकपिं, व भन्तेपिं बाखं कनीपिं थुलि सतर्क जुइ ला कि, थुलि सतर्क जुइ ला कि, व भन्ते बाखं कनी उखि थुखि धइगु कने फइ मखु। कनी नं मखु का अन। छाय् ला धाःबलय् व उपासक उपासिकापिं धइपिं थुलि सक्षम ला कि, थ्व भन्तें लखे धर्मया गुलि चाहिँ स्यः लिकनाः झीत बिल धइगु व उपासक उपासिकापिन्सं स्यू। आः झीथाय् ला छु धाःसा उपासक उपासिकापिन्सं, भन्तेपिन्सं कनाच्वंगु नं छु कं, गन कं, गुलि काः, छुं हे मस्यूनि का। व दुःख का। आः भन्तें ला छपिन्त न्ह्यागु हे कंसां ज्यू थें च्वंक न्यनाच्वन। बर्माय् अथे कने मज्यू। छाय्धाःसा उपासक उपासिकापिं हे ला धम्माचार्यपिं हे गुलि दु, गुलि दु। आः अय्क स्वयेबलय् अज्याःगु परिस्थिति ला झीगु नेपालय् दयेमाः। भगवान बुद्ध जन्म जूगु देशय् का भिक्षुपिं, उपासक उपासिकापिं सक्षम जुइमाः। स्वसा झीपिं बर्माय् वना छपिं पत्याः बिज्याहुँ ले, गुलि जक कनेगु, थ्व खँ नं जिं यक्व फेसबुकय् नं कनाच्वना जुया, गुलि जक कनेगु ला। अय्जुयाः लखे नेपालय् नं चाहिँ तःधंगु हे, जि बर्माय् च्वनाबलय् हे छगू इच्छा चाहिँ थ्व ध्यान केन्द्र छगू चाहिँ विशेष प्रकारया छगू ध्यान केन्द्र दयेके माल धकाः धइगु चाहिँ उबलय् हे इच्छा यानातयागु कथं लखे आः भचा बिस्तारं पूवनाच्वंगु दु। छलपोल छिकपिन्सं यक्व यक्व ग्वाहालि यानाच्वंगु दु। नकतिनि हे चाहिँ भन्तेत चाहिँ बिहारय् हे व ध्यान केन्द्रय् निंतिं ग्वाहालि यायेमाल भन्ते धकाः धाःपिं नं यक्वं दु। अले चाहिँ छपिं चाहिँ अन्तिमय् झी पुण्यानुमोदन यायेमानि। आः चाहिँ 10:45, 11 नं जुयावल। 10:30 तक याये धकाः धयो। 10:45 नं जुयावल खला। अय्जूगुलिं लिपा, लिपा याये। लिपा याये नि। आः लिपा। अय्जुयाः छलपोल छिकपिन्सं लखे नकतिनि झीसं गु धर्म देशना याना, व धर्म देशनाय् भगवान बुद्ध सु धकाः धइगु नं छपिन्सं सीका काये फत। भगवान बुद्धयागु मूल सिद्धान्त छु खः धइगु नं सीका काये फत। भगवान बुद्धया आधार धकाः धइगु शील खः धइगु नं सीका काये फत। भगवान बुद्धयागु शासनय् वयाः ज्ञान प्राप्त याना कायेगु धकाः धइगु नं छु खः धइगु छपिन्सं सीका काये फत। अय्जूगुलिं छपिन्सं लखे चतुरार्य सत्य ज्ञानयात सीका थुइकाः थ्व जीवन झीसं लखे त्वःते फत धइगु खःसा, व थें जाःगु सुख शान्ति थ्व संसारय् गनं मरु। न व धन छपिन्सं लखे आकाशं वा वये थें हिरा वर्षा जुयाः प्राप्त जूगु हिरा दइबलय् छपिन्त गुलि सुख दइगु खः, वया सके नं छपिन्सं थ्व ज्ञान प्राप्त यात धइगु खःसा, वया सके नं अनगिन्ति अनन्त रूपं सुख दय्का काइगु। आः झीसं अय् अनन्त अनगिन्ति सुखयात त्वःताः झीसं लखे भौतिक सुखयात झीसं लखे भोग यानाच्वंगु कारणं यानाः व सुख झीसं अनुभव याये मफयाच्वंगु का। अय्जूगु कारणं यानाः थ्व जीवनय् गुबलय् तक तृष्णा धकाः दइ, उबलय् तक झीपिं दुःखय् लानाच्वनीपिं खः। जन्म व मरण भवचक्रय् लानाच्वंतले झीपिं दुःखं मुक्त जुइ मफुपिं खः। अय्‌जूगु कारणं यानाः आर्य अष्टाङ्गिक मार्गयात अभ्यास याये फत गथे धयागु खःसा सम्पूर्ण दुःखं मुक्त जुयाच्वंगु निर्वाणयात प्राप्त याना वने फइगु खः। थज्याःगु ज्ञान, थज्याःगु शिक्षा बुद्धि धकाः धयागु भगवान बुद्धं हे जक थ्व मनुष्य देवता ब्रह्मापिन्त कना बिज्यानाः उद्धार याना बिज्याःगु सिवाय् मेगु लँपुइ थज्याःगु शिक्षा ज्ञान धयागु झीसं प्राप्त याना काये फइ मखु। गुगु शिक्षां झीगु चित्तयात शुद्ध याइगु खः, पवित्र याइगु खः, छःपिनिगु जीवनय् झीगु छगू धायेगु दु, कर्म व कर्मया फल भोग यायेमाः धाइबलय् झी स्वयेबलय् लागि मसीक मचाय्क झीगु मचाबलय् जुइमा, झीगु पाखें यक्व अकुशल जुइ धुंकूगु दये फु, मखु ला? अय्‌जूगुलिं शरीरं नं याये मज्यू याये धुंकल जुइमा, वचनं नं गुलि धाये मज्यू धाये धुंकल जुइमा, मनं नं गुलि तये मज्यू तल जुइमा। तर चाहिँ कर्मया फल भोग यायेमाः धकाः धाःसां नं झीसं ज्ञानया मिखा चाय्‌के फत धकाः धयागु खःसा, व कर्मया फल भोग याइगु व जीवनय् झीसं लगे घटे याइगु टाइमय्, जस्तै छपिन्सं मार्गफल प्राप्त याना काल धकाः धयागु खःसा, अज्याःगु अकुशल संस्कारतय्‌त हे झीसं काटे याये फु, मदय्‌का तये फु। जस्तै छपिनि अंगुलिमाल धकाः धइम्ह छपिन्सं स्यू ला? अंगुलिमाल धकाः धइम्ह भगवान बुद्धया व हे जीवनया कालय् 999 मनूतय्‌त स्यात। व हिसाबं वसपोलं चाहिँ गुलि जक भोग यायेमाःगु खः। तर वसपोलं ला हे व हे जन्मय् अनन्त फल प्राप्त याना कयाबिज्यात का। तःधंगु हे कुतः यानाः बलं चाहिँ गुलि नं थःगु चाहिँ अकुशल संस्कारयात प्रज्ञाया हतियारं चानाबिल का वसपोलं। अय् कुतः याये फुपिन्त ला हे झीत जन्म जन्मान्तर तक कायेमाःगु, भोग यायेमाःगु चिजयात नं व हे जन्मय् सिधय्‌के फु का। ला, जन्म दयाच्वन धायेवं चाहिँ विपाक वयाच्वनी। जस्तै छपिं भगवान बुद्ध हे जूसां नं शरीर दत धायेवं विपाक त वये वइ। अय्‌जुयाः शरीर हे काये म्वाल धायेवं ला विपाक गन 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 मन्त। भगवान बुद्धया जीवनकालय् चाहिँ छपिं चाहिँ द्वादश धाइ का, द्वादश विपाक धाइ, 12 गू विपाक वसपोलं भोग यायेमाल। छाय् धाःसा शरीर दनिगु जुयाः, शरीर मरु जूसा व मरु खः। अय्‌जुयाः झीसं ला हे दुःख मदय्‌केत छु यायेमाल? शरीर हे मगायेगु छु। शरीर हे मगात धायेवं हा गन वइ? आः छपिं चाहिँ पुसा हे मन्त। पुसा दतले छपिं चुल वइ, चुल वतले फल सइ। आः पुसा हे मन्त, गन चुल वइ? चुल हे मवःसा गन फल दइ? ला, अय्‌जुयाः झी उपासक उपासिकापिन्सं ला हे थज्याःगु हरेक चिजपाखें बचय् जुइया निंतिं ज्ञान हे दय्‌का कायेमाःगु जुल। ज्ञान दय्‌का काल धकाः धयागु खःसा न्हापाया पति पश्चाताप यानाच्वने नं म्वाल। ज्ञान दुपिं मनूत भविष्यया चिन्ता काये नं म्वाल। अय्‌जुयाः भगवान बुद्धं वर्तमानय् झीपिं म्वायेमाःगु जुजुयाः अतीतया खँयात लुमंकाः पश्चाताप चानाः भविष्य स्यंके मते धाःगु। आः झीपिं ला गज्याःपिं, न्हापा न्हापाया खँ जक लुमंकाः, न्हापा न्हापाया खँ जक लुमंकाः, आः म्वानाच्वनी, ख्वयाच्वनी, हालाच्वनी, गु चिज चाहिँ झीसं ल्हातय् मरु। अले अज्याःपिं ख्वयाच्वना, मानमसि हालाच्वना यायेमाःगु ज्या त्वःफित, अले अज्याःपिनिगु भविष्य नं स्यनी। ला, अय्‌जुयाः भगवान बुद्धयागु थज्याःगु उपदेशयात झीसं ला हे 1 वर्ष तक बाखंया आधारय् जुइमा, सूत्रया आधारय् जुइमा, हरेक चाहिँ धम्मपद अट्ठकथाया आधारय् जुइमा, झीसं ला हे न्यना वयाच्वना। थौं ला हे थ्व झी श्री सिद्धिमंगल बुद्ध विहारय् छन्हुयां झीसं ज्ञान ध्यान शिविर धकाः तयाः आः झी भोजन याये धुंकाः, भचा फ्रेस जुइ धुंकाः, झीगु छत्वाःचा परिचयात्मक झी चाहिँ म्हसीके नं माल, छपिं चाहिँ आः खँ ल्हाये झी सु सु जुयाच्वंगु दु मखु ला। थन गज्याः गज्याःपिं मनूत वल, गज्याः गज्याःपिं उपासकपिं वल, गुबलें निसें न्यनाच्वन धकाः अले चाहिँ आः भन्ते हालाच्वन, अले चाहिँ 1 घण्टा ला छपिं जक खनेनिगु का, जि जक गुलि जक हाले। 1 वर्ष हालेगु नं हानं हालाच्वंगु भन्ते धकाः चाहिँ गुलि जक हालाच्वनी। भन्तेत हायेगु खःसा जिं 1 वर्ष कन्टिन्यू हालाबी जिं। ल्वःमंका मखु। सिसँ सित। भन्ते ला चाहिँ अधिष्ठान यानाब्यु। जि चाहिँ कि बाखं ब्वनाः स्यू कि ध्यान ज्वनाः स्यू धकाः। कि बाखं ब्वनाच्वंबलय् जि चटक्क सीसा जि याउँसे च्वन। आः गुबलें गुबलें ध्यान च्वनाः चाहिँ गुबलें सिनाच्वंसा आनन्द धकाः जितः जक हे झी चाहिँ व सिनाच्वंगु। अय्‌जूगुलिं ला जितः चाहिँ आः थथे सीसा गुलि जक ज्याइगु, गुलि जक ज्याइगु जितः। तर सी फाः मवः। बाकि दनि जुया। आः ध्यान च्वनाः सीसा गुलि ज्यू। स्वामीत अले मखुला। आः व बाखं ब्वनाच्वंबलय् थ्व चित्त ला हे चाहिँ, मतलब चाहिँ भगवानया व थासय् लानाच्वंबलय् सिद्ध धायेवल खः ला नि। सी ला छगू माया मानि। सीत ग्यायेमाःगु जरुरत हे मरु। अय्‌जूगुलिं हे सीगु जति जुसेंलि खः धकाः सिनावनेमाल। भिंकाः सिनावनेमाल। ध्यान च्वनाच्वंबलय् नं आः भन्ते ला ध्यान च्वनाबलय् ला आरामं थःम्हं सी हे स्यू। छपिन्सं ध्यान जक च्वनाः स्वयाबिज्याहुँ, छपिन्त जिं छगू सूत्र क्यनी। छपिं मेगु जन्मय् छपिं छु जुयाः जन्म जुइ, छपिन्सं हे सी। भन्ते जि सिनावनाः छुकिया जन्म जुइ, छपिं न्यने हे म्वाः। छपिं ध्यान जक स्वयाः छपिं उबलय् सिनावने धुंकूगु खः, जिं धायेफु का, छपिं गन जन्म जू धकाः। ठ्याक्कै धायेफु। अय्‌जूगुलिं हे सित सित सुनेगु टाइमय् छपिन्सं ध्यान च्वनाच्वंपिन्सं स्यूगु, वया आरम्भ वइगु, निमित्त धकाः वइगु, छपिं सीत्यल ला हो, छपिन्त ला सीत्यल ला, द्यः नाक, द्यः नाक धाः वइ नि। व द्यः नाक धाः वं टाइम मखुत, व इन्द्रियं नं चाहिँ निमित्त जक खनी। अले उगु टाइमय् वं निमित्त छुइत काइ, व हे प्रतिसन्धि जुइ जुल। च्युति चित्तं ला हे व हे प्रतिसन्धि कयाः नयाँ जन्म जुइ जुयाः, व ला सूत्र कथं ठ्याक्क मिले जुल। 2 इन्टु 2 याःबलय् 4 जूसा, 4 इन्टु 4 जुल, 8 ला जुइ नि। स्यन ला म्वाः न। व थें तुं ला हे छपिं बांलाक छकः ध्यान च्वनाबिज्याहुँ। छपिन्सं ला हे छपिं अपायलय् वनी ला, मनुष्य हे जुइ ला, देवलोकय् वनी ला, जि निर्वाणय् जुल ला, छपिं सिसिल जुइ। अय्‌जूगुलिं आः भन्ते आः सीसा ला भन्ते ला छुं हे चिन्ता हे मरु। छाय् धाःसा थःगु हिसाबं खनाच्वनीगु चिज धइगु चिज उके चाहिँ ग्याये म्वाः। आः झीपिं ला सित ला, झी ला मखुथाय् लाइ ला, गन त चिन्ता तिनि ला छपिं। म्हुतुं मधाःसां मनय् दनि का, जि सिनावने ला मखुथाय् लाइ ला छु याये। दल कि मरु छपिं? थपाय् हाकः हाकः म्ये दुपिन्सं हाय् यानाः वइ ला। थपाय् हाकः छु धाइ थ्व, नम दुपिन्सं तिथोरे याः वइ ला। खिउँसे च्वंगु थासय् च्वनाः मि ह्वाना ह्वाना च्याकू थाय् तक तयेनि ला, ग्याःनि छपिं। छि मग्याः धकाः। आः थन मग्याः पहः यानाः स्वयाः याकः च्वंबलय् छपिं गुलि गुलि पसिना वः ला चाहिँ खँ हे खनी। व सीमाः। अय् जुयाः ध्यान च्वनीपिन्सं ला हे चाहिँ इपिं चाहिँ छु धकाः धाःसा आरम्भं हे चेन्ज याये फु इमिसं। जस्तै छपिन्सं ला थन स्यानाच्वन, स्यात, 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 स्यात। वं ला हे थ्व शरीरय् थन जक स्याःगु खँ मखु कि, थ्व शरीरभरि चाहिँ अंग अंग प्रत्यंग ला हे वं चाहिँ समाधि दुपिन्सं ला हे थःगु चित्तयात गन तये धकाः ठ्याक्कै तये फयेमाः का समाधि दुपिं। आः झीत स्यनाः न्हासय् स्वयेगु, प्वाथय् स्वयेगु, न्हासय् स्वःपिन्सं प्वाथय् स्व धाःसा स्वये हे मफु। व समाधि हे मरुम्ह जुल। यदि धात्थें समाधि दु धइगु खःसा न्हासय् स्वयाच्वना का, छंगु मन प्वाथय् तिनि नि धाःसा प्वाथय् हे तये फयेमाः। पुलि ति धाःसा पुलि हे तये फयेमाः। प्वाथय् स्वयाच्वंपिं मनूतय्सं नं का प्वाथय् स्वये मते, छं चाहिँ आः थन स्व धाःसा ठ्याक्कै तये फयेमाः। धायेबलय् झीके ल्हाः दःसा थनया सामान थन नं तये फु, अनया सामान अन नं तये फु। ल्हाः मरुम्ह चाहिँ स्वया जक च्वने फु का, तये मफु का। आः व चाहिँ ध्यानय् नं समाधि मरुपिन्सं ला हे चित्तयात अन तये फइ मखु, ल्हाः मरुम्ह जुल का। ध्यान च्वनाः नं ल्हाः मरुम्ह अपाङ्ग व। अले अपाङ्गया ध्यान च्वनाः अले छपिन्सं धैथें थःत तये फइ ला? फइ मखुत नि। अय्‌जुयाः समाधि वृद्धि यानाः काये फुपिं जुइ धुंकूगु जुयाः समापत्ति ध्यान धइगु दु का। नये हे म्वाः, त्वने हे म्वायेक च्वनीगुपिं अरहन्तपिं जक च्वने फु का व। अय्‌जुयाः सारिपुत्र भन्ते 7 दिन तक समापत्ति ध्यानय् च्वनाः दन। अरहन्त, प्रत्येक बुद्धपिं समापत्ति ध्यानय् च्वनाः दन धयागु छु जुयाः? नये म्वायेक, त्वने म्वायेक थःगु चित्तयात अझ निर्वाणय् तयातयागु इमिसं। अन जन्म व मरण मरु जुयाः ला हे अन चाहिँ अनित्य धइगु मरु अन। अन दुःख धइगु नं मरु, अनात्मा धइगु नं मरु। अनित्य दुःख अनात्मा हे मरुगु थासय् च्वनाच्वंबलय् उइत नये नं म्वाः, त्वने नं म्वाः। व समापत्ति ध्यान धइगु अझ। आः झीपिं भन्ते छपिसं च्वनाबिज्याहुँ धाःसा जि ला मफुनि का, अरहन्त हे मजूनि गन च्वने। अले अय्‌जुयाः छपिं सीत सनीगु टाइमय् छपिनिगु अन्तिमय् परीक्षा जुइगु अन थाय्। आः झी नं 1 वर्ष तक आः ब्वनाः अन्तिम परीक्षा वयाः फेल ला कि पास धयाः अन चाहिँ सी दइ। छपिनिगु परीक्षा नं अन्तिमय् मक्का हे मखु का। आः धकाः धइगु लागि व अन्तिम परीक्षा पास जुइया निंतिं झीसं अभ्यास यानाच्वनागु। फेल जुल ला खः, जिन्दगी फेल जुल ला हानं हानं जाँच काइ मखु उके। उके ला छकः फेल जुल ला फेल हे, सित ला मन्त नि। अय्‌जुया सीगु टाइमय् छपिन्त व निमित्त वइगु जुजुया ध्यान च्वनाच्वंपिन्सं लके व निमित्त वइबलय् वं आरम्भण चेन्ज याये फुगु। जि च बांमलाःगु आरम्भण वल धइगु खःसा, ए, थ्व आरम्भणय् च्वनाः जि सिनावनी मखु। जिं आः थथें तुं थ्व चित्तयात हीके माल धायेबलय् गन हीकेगु ला धायेबलय् वं न्यनातये धुंकी का। चतुरार्य सत्य धइगु न्यनातये धुंकी, आर्य अष्टाङ्गिक मार्ग धइगु न्यनातये धुंकी, कुशल अकुशल धइगु न्यनातये धुंकी, मखु ला, थ्व भिंगु लँपु धयाः न्यनातये धुंकी जुजुया। वं न्यनातःगु चिजयात स्मरण यानाः थःगु चित्तयात भिंगु चिजय् ठ्याक्क हे तये फइ। अले सीत मग्याः धइपिं अजःपिं। का छपिं अय् सिनावने मदु ला मदु? थः मत धइथें सिनावने दइपति चाहिँ धर्म दु। छपिं स्वयेबलय् कालं नं छपिन्त उखुथुखे याये फइ मखु। छपिं स्वयेबलय् भगवान बुद्धयात मरु धकाः धाःबलय् कालं लुतलुया यं धयाच्वन ला छपिं। भगवान बुद्ध धकाः धइपिन्त लागि कालं ज्वने मफु। भगवान बुद्ध थःपिं आयु थःम्हं त्वःती। व कालया क्षेत्रय् मलाः। छाय्धाःसा तृष्णा हे मदये धुंकूपिन्त ला व कालं छु याये फु? तृष्णा दुपिन्त जक व झीगु भाषां धयातःगु यमराज, काल, जमराज, कर्मराज, इमि तृष्णा दुपिन्त जक ज्वने फु का इमिसं। वइगु जालं अलग्ग जुइ धुंकल, अरहन्त धइपिं। अय्‌जुया छपिसं सारिपुत्र भन्ते स्वया बिज्याहुँ, मौद्गल्यायन भन्ते स्वया बिज्याहुँ। भगवान बुद्धथाय् वयाः पुलिं जुयाः भगवान शास्ता, जि परिनिर्वाण जुयाः वने नि, जितः आज्ञा जुया बिज्याहुँ। जि सी वने धाःगु व, परिनिर्वाण जुयाः वने धाःगु। दकलय् न्हापां लाखे चाहिँ अन वन सारिपुत्र भन्ते। मौद्गल्यायन भन्ते नं अथे हे वन। का स्वसा, भगवान बुद्ध नं स्वया बिज्याहुँ। 3 महिना लिपा जि महापरिनिर्वाण जुइ, धन्दा कायेमाः, हे मार, छ गुलि तिना हाला जुल। कं धकाः छ्वल नि। ठ्याक्क हे 3 महिना लिपा वैशाख पूर्णिमा खुन्हु चाहिँ मदये फुत। थःगु आयु थःम्हं त्वःती धइगु गुलि, गुलि, गुलि न्ह्याइपुसे जुइ। व नं दुःखय् मखु, सुखय्, लय्‌लय्‌तानाः हे, खुसिइ हे। चायागु घः तछ्यानाः लुयागु घः पिकायेगु। का चायागु घः ज्वनावंम्ह मनू पाडाक्क तःयानाः लुयागु घः स्वाराक्क लुया वःसा दुःख जुइ ला कि सुख जुइ? सुख जुइ। चायागु घः तज्याःगु खः, लुयागु घः पिहां वःगु खः। आः छपिनिगु ज्या नं व हे याःगु। थ्व चाहिँ थ्व शरीर ला, आः छपिनि चाहिँ छु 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 जुयावनी, दुःख दक्क जुयावनी, दक्क जुयावनी, थ्व शरीर ला त्वःतावने माल। निर्वाणय् प्राप्त याये फःसा ठिक हे दु। निर्वाणय् प्राप्त याये मफुसां नं ला स्रोतापन्न, सकृदागामी, अनागामी, मखु ला, कायेगु ला लुयागु घः पिकायेगु खः नि, हिरायागु घः पिकायेगु खः नि। अय् जीवन छपिसं प्राप्त याये मास्ति मवः ला? वःसा विपश्यना ध्यान भावना यायेगु, विपश्यना ध्यान भावना याये निंतिं ध्यान किता दय्केगु। खँ हे सिल ला। छकः ला थन चाहिँ झी उपासक उपासिकापिन्त यक्व हे ध्यान तये माःगु दु। थौंकन्हय् थ्व ध्यान धकाः धइगु लाखे चाहिँ छपिं चाहिँ मुस्लिमतय्सं मच्वं ला, क्रिस्चियनतय्सं मच्वं ला, हिन्दूतय्सं मच्वं ला, आः भन्ते चाहिँ इन्डोनेसिया वनेबलय् ला मुस्लिम हे मुस्लिम च्वं वःगु दु। क्रिस्चियन नं च्वं वःगु। इमिसं ला हानं चाहिँ प्रश्न उत्तरया कार्यक्रम दु। दुनियाँ न्यनेगु। व हे अवतारया, मखु ला? छु छु न्यने, परमात्माया, खँ न्यने का इमिसं। तर इमिके दु चिज न्यन, ठिक हे दु, झीसं धायेमाः, झीसं धायेगु। अले इमिसं, छिमिसं स्व, स्व, स्व धकाः धायेगु। इमि कुतः चाहिँ खुब हे याः। आः झी नेपालय् च्वंपिं ला भतिचा गय् गय् तिंका धाःसा धाल धाइ धाःगु छगू उखान थें तुं जुयाच्वंगु दु। आः विशेषं लाखे चाहिँ, आः भन्ते ला चाहिँ शाक्य बज्राचार्यपिं नाप नं सिक्क हे स्वापू दु। आः गुपिन्सं लाखे जिपिं चाहिँ बुद्धया सन्तानत, जिपिं बुद्धया अछिं धकाः धाःपिन्सं नं क्वातुक ज्वनेमाःगु दनि। आः मेमेपिन्सं नं चाहिँ ज्वनेमाःगु दनि। आः भिक्षुपिन्सं ज्वनेमाःगु दनि। मखु ला, उपासक उपासिका, झीथाय् ला चाहिँ यक्व हे अभ्यास यायेमाःगु दनि। हला, अय्‌जुयाः छलपोल छिकपिं उपासक उपासिकापिं नं, आः थ्व धर्मदेशना न्यनाच्वंपिं जूगु कारणं यानाः छपिंगु मनय् नं छुं छुं अय्‌पति न्यने मास्ति वःगु दये फु। भन्तेया खँ न्यना वन धाःसा छपिनिगु प्रश्नत दक्व हे मदयावनी। जुल कि मजू छपिन्त? छथाय् वनाः चाहिँ प्रश्न जक हे याः हो, प्रश्न जक हे याः हो। वया प्रश्न गुबलें सिधइ मखु। का छ फेतु छ। छंके यक्व हे प्रश्न दु का। भन्ते, जिगु छकः खँ न्यँ, छंगु छगू हे प्रश्न दइ मखु, जिगु खँय् छंगु उत्तर वनी, छाय् प्रश्न उत्तर यानाच्वनेमाः धकाः न्यनाः लास्ट 1 घण्टा ति खँ कनाबलय् का न्यँ, छं छु न्यने मानि धयाः ला न्यने हे मन्त हं का। लास्ट छगू कि छगू छं न्यने हे माल। थुलिमछि माःसा छं न्हाचः न्यने हे धाल। न्यनाः लास्टय् लागे वं छु न्यना, व ल्यून भन्ने ल्यून चाहिँ झन्डा तयार, व झन्डाया कलरया अर्थ छु धकाः न्यना। छगू ला न्यने माल। अय्‌जुया लागे झीपिं अज्ञानी जुतले धयो झीगु मनय् प्रश्नै प्रश्न। छाय् अज्ञानी जुया नि। अय्‌जुया भन्ते न्ह्याबलें धायेगु, "Meditation is the answer of all question" धया। ध्यान च्वनेगु धइगु हो, दक्व प्रश्नयागु हे उत्तर खः। छपिं लागे सुयापाखें नं छपिन्सं प्रश्न यानाः सुनानं लिसः मबिल धइगु खःसा छपिं ध्यान च्वनाबिज्याहुँ। सुनानं बी मफु लिसः छपिन्त थःम्हं हे बी फु। अज्याः न्ह्यसः नं दु थ्व संसारय्, गुगु न्ह्यसः न्यनाः सुनां बी हे मफु। भगवान बुद्धं नं गुलि प्रश्नयागु चाहिँ मौन जुयाः उत्तर ब्यूगु दु। छाय् मौन जुयाः लिसः मवया ला धाःसा मखु हं, व प्रश्नया उत्तर हे मौन जुइ वं। अय्‌जुया गुबलें गुबलें मौनता धयागु नं तसकं हे तःधंगु उत्तर जुइ फु। अय्‌जुया ध्यान धयागु मौनताया उत्तर जू जुया छपिनिगु जीवनय् गुलि नं प्रश्नत दु, सीके मास्ति वःसा ध्यान च्वनाबिज्याहुँ। का सु सु ध्यान च्वनीगु अले चाहिँ भोजन याये बिस्युंनिपिं गुलि, ध्यान च्वनीपिं गुलि खः होला। का आः चाहिँ 11 बजे जुल, 9 बजे निसें सुरु यानागु 2 घण्टा जाल होला। आः छपिन्सं स्यू स्यू भन्ते हालाच्वन धायेवं ला गुलि जाये हो, गुलि जाये ठेकान हे मरु। घरि चाहिँ न्ह्यःने ल्यूने स्वया होला। अय्‌जुया न्ह्यागु हे जुइमा थौंयागु दिं 7 गते झीगु श्री सिद्धि मंगल बुद्ध विहारय् झी चाहिँ फेसबुक लाइभ धर्मदेशना न्यनाच्वंपिं उपासक उपासिकापिं सकलें चाहिँ आः फक्व धायेमाल उपस्थित जूगु हे दु। गुलिं चाहिँ म्हस्यूपिं, गुलिं म्हमस्यूपिं तक नं दु। म्हस्यूसां म्हमस्यूसां झी धर्मय् जुयासेंलि दक्वं हे थःथिति। भन्तें ला न्ह्याथाय् नं धायेगु, छगू कि छगू जन्मय् झीपिं थःथिति हे खः। अथे थःथिति मखु जूसा थथे नापलाइ हे मखु का। एक का। ला, अय्‌जुया छपिं मछाला च्वनेगु छुं हे भाव याः च्वने म्वाः। भन्तेत ला थःथिति हे भाव बियु। जि नं उपासक उपासिका जि ला मछालीपिं नं मखु, थःथिति हे भाव बियु। मखु ला, अप्ठ्यारो तया च्वने म्वाः। सकस्यां नं झीसं भगवान बुद्धयागु धर्म अभ्यास याये निंतिं इच्छुक जुया वःपिं उपासक उपासिकापिं जूगु कारणं यानाः नकतिनि कनागु उपदेशयात चाहिँ मनया न्हाय्‌पनं नं न्यनादिसँ, नुगलय् तयाः अभ्यास यायेगु कुतः नं यानादिसँ। आः अय् कुतः याये निंतिं छेँय् परिस्थिति मदुसा छपिन्सं ध्यान केन्द्रय् वनाः शिविर कयाः नं अभ्यास यायेगु अवस्था दु। लिपा लिपा झीगु हे ध्यान केन्द्र दइबलय् ला झी हे अभ्यास यायेगु अवसर दया दइ। यक्व उपासक उपासिकापिं चाहिँ भन्तेयागु शिविरय् च्वनेमानि धकाः चाहिँ पियाच्वंपिं नं यक्वं दु। व वय्‌कःपिं उपासकपिनिगु नं इच्छा पूवंके माःगु जुल। अय्‌जुया थौं छपिन्सं लाखे अलेचा न्हिनय् ध्यान भावना नं अभ्यास याये दइगु जुल, याये नं माःगु जुल। अनं लिपा झीगु ज्याझ्वःया निंतिं विशेषगु छगू छलफल नं याये मानिगु जू जुया छपिनिगु चाहिँ साथ सहयोग मदय्‌कं व तःधंगु कार्यक्रम जुया याये फइगु परिस्थिति मदु। थन वःपिं उपासक उपासिकापिन्सं लाखे साथ सहयोग ब्यूसा कार्यक्रमत दय्‌काः झीसं चाहिँ सम्पन्न याये फइ। आः झीगु व हलया निंतिं ला उखुन्हु अनिल केडिया सरयात लाखे म्यासेज नं छ्वयागु खः। आः वइ थन विहारय् छकः वयाः नापलाः वया भन्ते धकाः धयातःगु दु। झी डिएभी अन हलय् चाहिँ करिब करिब 600 जना मनू चाहिँ मज्जां न्ह्यः का सिधय् उलि तक दु जू जुया। उपासक उपासिकापिं नं यक्व हल हानं चाहिँ मजाल लायेवं बुद्ध हल यो, अन हल त यक्व हे दु का व स्कुलय्। आः भन्तें ग्वःगु हल ला भन्तें उद्घाटन यानातयागु दु व स्कुलय्। अय्‌जुया बुद्ध हलय् उलिमछि मनू दइगु जू जुया झी बाखं न्यनाच्वंपिं नं उपस्थित जुइ माल, छेँपिं परिवारपिं नं छकः उपस्थित यानाः सहभाग यानाः कार्यक्रम छगू याये दःसा यक्व बांलाः। झीसं नेपालय् चाहिँ उ किसिमं चाहिँ याःगु नं मरुनि मखु ला। थ्व फेसबुक लाइभ नं झीत लाखें लकडाउन जुरे यात। थ्व छगू नं झीत लाखें चाहिँ प्लस पोइन्ट हे खः। अय्‌जुया छलफल झीपिनिगु आःतक साथ सहयोग दु कारणं यानाः भन्ते चाहिँ थथे हालाच्वने फुगु खः। मखुसा ला गुबलय् दी धुंकल जुइमाः मखु ला। उपासक उपासिकापिन्सं मज्यू भन्ते बाखं कना बिज्याहुँ, जिपिं न्यनाच्वंपिं दु हे दु नि धाःगु जुयाः चाहिँ हौसला चाहिँ अथे माःगु जुयाच्वन का। गुलिसिनं ला धाये धुंकल, लकडाउन खोले जुयाः तुलमसि जाये धुंकल, अय्‌तले बाखं कनाच्वन। छु बाखं कनाच्वन? छन्त छु बाखं कना, छु बाखं कना, छ न्यँ मन्यं गाय् गाय् धकाः तयाः। गुलिसिया चाहिँ आः उखे सःतूसां वइ मखु, उखे सःतूसां वइ मखु। अथे जूबलय् भन्ते वइ हे मखु, छु बाखं कनाः कने हे म्वाःल धइथें धाःपिं नं यक्व दु। तर बाखं कनेगु चाहिँ आः चाहिँ छःपिन्सं धाःथें तुं जिमि ला बाखं न्यनेगु हे पछि बानी जुल धाःथें आः भन्ते नं बाखं कनेगु हे बानी जुल। आः भन्ते नं त्वःते मफुत। आः चाहिँ सुं थें मजूसां नं, बहनीसां नं, उइत चाहिँ झी थ्व 1 वर्ष धुंकाः लाके बहनीसां नं निरन्तरता बियावने माली धकाः चाहिँ मतिइ तयाः खला। 11 बजे नं नाघे जुल। छत्वाःचा धर्मदेशना नापं जानकारी थनं हे क्वचाय्‌का च्वना। थनं ल्यू झीगु चाहिँ मैत्री भोज जुइ। छलपोल छिकपिं सकसित तले चाहिँ झी बिहारया उपासक उपासिकापिन्सं दक्वं मिले यानातःगु दइ। थनं चाहिँ लिपा दान याये धकाः धाःपिं लिपा जक हे कार्यक्रमय् दान यायेगु छुं चाहिँ श्रद्धा प्वंकातःपिं दु जुयाः लाकें, आः खय्‌त ला दान कायेत भेला यानागु ला मखु स्व, मला बाखं हे कना स्वये धकाः यानागु। आः दान ब्यूसा ला चाहिँ ठीक हे दु, बां हे ला। आः थुलि हे धयाः थौंयागु थ्व धर्मदेशना धाये नापं चाहिँ जानकारी धाये थन हे क्वचाय्‌का च्वना। उपस्थित जुयादीपिं सकल उपासक उपासिकापिन्त यक्व यक्व साधुवाद। भवतु सब्ब मंगलं। का, अय्‌सा छकः चाहिँ सकलें दनादिसँ खला, फ्रेस फ्रेस जुयादिसँ, भन्ते नं भोजन यानाः सिधय्‌का वये, छलपोल छिकपिं नं भोजनया निंतिं तले, थुकी चाहिँ तले वःगु दु का। थन झी बलराम दाइ थन चाहिँ बोधिरत्न फेसबुक च्यानल नं थन उपस्थित जुइ धुंकूगु दु। थन झी अनुज, झी परिधि विद्यार्थी सनमपिं नं थन लाइभ टेलिकास्ट यानाच्वंगु दु। छकः सकसियां साधुवाद धयाबिज्याहुँ। आः तले चाहिँ झी भोजन व्यवस्था याःपिं सकल झी बिहारया उपासक उपासिकापिन्त छकः नं सकसियां नं छकः साधुवाद धयाबिज्याहुँ का। पुण्यानुमोदन चाहिँ अले लास्ट यायेगु ला, त्यानुल त्यानुल जुइ, भन्तेथाय् वल ला भतिचा तुत्ता नं बल्का वये माः भचा। स्यावा।